जय। लखन सिया रामचंद्र की जय। मातेश्वरी सीता मैया की जय। पवन सुत हनुमान की जय। भरत प्रिय राम चंद्र शंकर हरि ओम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। आवा मोर दाई ददा हो, कलयुग में कालिका के विशेष महत्व हे। अउ उही माँ काली आदि भवानी के आराधना करत श्री मदमारुति मानस मंडल, ग्राम गोजी राजिम के लइका मन के प्रथम प्रस्तुति आप सबो के श्री चरण में सादर समर्पित। बेस कम करके थोड़ा टेबल कर। काली कहिथे वो दाई, महामाई कहिथे। अम्बे कहिथे वो मैया, जगदम्बा कहिथे माँ। काली कहिथे वो माँ, माई कहिथे ना। अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे वो, महामाई कहिथे ना। अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे ना, महामाई कहिथे वो, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे वो, महामाई कहिथे ना। अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। पापी के नाश करइया माँ, धरनी के भार हरइया माँ। पापी के नाश करइया माँ, धरनी के भार हरइया माँ। पापी के नाश कर तहीं काली तैं आदि भवानी, अउ तहीं अम्बे अम्बालिका। काली कहिथे ना, माई कहिथे, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे वो, माई कहिथे ना, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। हे मैया, सतयुग में तैं सती कहाय, शिव शंकर के नारी वो माँ। शिव शंकर के नारी ओ मैया, शिव शंकर के नारी ओ माँ। त्रेता में तैं सीता कहाय, रामचंद्र के नारी वो माँ। रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी मैया। द्वापर में द्रौपदी कहाय, पांचों पांडव के नारी वो माँ। पांचों पांडव के नारी ओ मैया, पांचों पांडव के नारी ओ माँ। पुर रखवार देख बहू रामा, शिव शंकर के नारी वो माँ। शिव शंकर के नारी ओ मैया, शिव शंकर के नारी ओ माँ। रामा, कपि मन कीन्ह विचारो हो रामा, रामचंद्र के नारी वो माँ। रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी ओ माँ। अति लघु रूप धरौ निशि रामा, पांचों पांडव के नारी वो माँ। पांचों पांडव के नारी ओ मैया, पांचों पांडव के नारी ओ माँ। रामा, नगर करौ पैसारो हो रामा, रामचंद्र के नारी वो माँ। रामचंद्र के नारी ओ मैया, रामचंद्र के नारी ओ माँ। पापी रावण नाश किए तुम, जग में भये न्यारी हो माँ। जग में भये न्यारी ओ मैया, जग में भये न्यारी ओ माँ। तोर महिमा भारी हे, काली कहिथे ना, महामाई कहिथे, अम्बे कहिथे, काली कहिथे वो, महामाई कहिथे वो, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे वो, काली कहिथे वो, महामाई कहिथे वो, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे वो। बोल दुर्गे मैया की जय। रक्ताम्बोजदलाभिरामनयनं पीताम्बरालंकृतं श्यामाङ्गं द्विविधप्रसन्नवदनं श्रीसीतायाः शोभितं करुणामृतसागरं श्रीगणैर्भारतीभिर्भावितं वन्दे विष्णु शिवादिसेव्यमनिशं भक्तेष्टिसिद्धिप्रदम्। ध्यानमूलं गुरुर्मूर्तिः पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरु। लाल देह लाली लसे कि अरु धर लाल लंगोर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपि। बोल बजरंग बली की जय। परम आदरणीय संत समाज, ये छत्तीसगढ़ के दुलौरिन कोरा में बसे ग्राम गणेश खपरी, इहाँ के पावन धरा धाम में निवास करइया वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी माँ कौशल्या, सुमित्रा, कैकेयी स्वरूप महतारी मन ला, माँ सीता, माँ द्रौपदी स्वरूप यहाँ के जम्मो दीदी मन ला, राजा दशरथ तुल्य पिता स्वरूप यहाँ के जम्मो बुजुर्ग सियान मन ला, अउ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न स्वरूप यहाँ के आयोजक समिति के जम्मो नौजवान भैया मन ला, ई संग संग ए मंच ल गति देवइया परम आदरणीय, परम सम्माननीय संचालक महोदय जी ला अउ ग्राम गणेश खपरी के डीह डोंगर के जम्मो देवी देवता ला ए निरा अबोध अज्ञान लइका मन के तरफ ले कोटि कोटि प्रणाम पहुँचे। बोल सियापति रामचंद्र की जय। त आप मन सब भात साग खा के आगे हो दाई हो। वाह। किसी चिटपोट नहीं करो। गोठियाथो त नहीं गोठियाओ यहाँ के मन? गोठियाथो ना? हाँ, ऐसे होना चाहिए, तब बन लागथे। अच्छा, एक झन लइका सुते, अउ बीच बात में कोनो सुते उते हे का? ए तरफ कोनो सुते त नहीं हे भैया हो? हैं? जागत हे ना? हाँ। मैं एकर सेती बोलत हों कि बड़े-बड़े संत मन से मैं सुने हों, जे जगह रामायण, कथा, भागवत होत हे ना, ओकर सुतना नहीं चाहिए कथे, न सुतन नहीं देना चाहिए कथे भाई। त पूछेन काबर अइसे कहिके, त ओमन बताइन, जे जगह राम कथा होत हे, कथा भागवत होत हे ना, ओकर अगर कोनो सुत गे, त वो अजगर जनम धरथे कथे दीदी, वो बता दे। अउ अजगर बनही त गणेशे खपरी के लल्ली लिही, गोजी थोरे जाही। त आपे मन के बचाव बर बोलत हों कि मत सुतन दो, ठीक हे? अउ जे सुते होही तेला छोड़, काबर कहूँ कहूँ मगन त कहूँ कहूँ मगन। अब जे माले देखत होही साथिया साथ निभाना, त ओकर संग थोरे सकबे। वो तो ही मस्त हे अपन, छोड़ ओकर पति कहाँ जाबे, ठीक हे नहीं? अच्छा, दूसरा बात एक अउ निवेदन कर देत हों, अतेक रात की बैठे हों, अउ ऐसे मैं निवेदन कर रहे हों आयोजक समिति से कि मोर अउ कोई कार्यक्रम नहीं हे भैया, वो मैं डोकरा आदमी हन हमन, तो कि नहीं गा, सब सेटिंग हो गे, नहीं कर सकन हे कि, त चल, अब अपन करम के भुगतना भुगतनाच पड़थे आदमी ला। त चल देखे जाही, अब ऐसी का गे हन। हाँ, त कोनो सुतहू त नहीं ना, ऊँघाहू नहीं, नहीं। हाँ, चल ठीक हे। पर एक बात ध्यान रखे रहो, मैं बताहूँ कम अउ पूछहूँ ज्यादा, ठीक हे ना? हाँ, ओकर कारण बताहूँ आप मन ला बाद में, ओकर कारण बताहूँ। चलो, कथा के प्रसंग हे सुंदरकांड। सुंदर, कई अर्थ हे एकर, कई अनेक अनेक निकालने वाला हे, कई अर्थ। सुंदर, सुन अउ ओला अंदर कर, उहू हरे सुंदर, ठीक हे। अउ सुंदर मतलब जे अच्छा लागे, बढ़िया दिखे, ओला सुंदर। रामायण में के घांव आहे सुंदर, गिनती करके कई संत बताए, मगर मैं उतना ज्ञानी इंसान नो भैया, पर एके बात जरूर बताथों मैं, हाँ, मैं अपन हिसाब से सोचथों भाई, मैं ज्यादा तो नहीं कहूँ। सुंदरे सुंदरी सीता, सुंदरे सुंदरी वार्ता, सुंदरे सुंदरी कथा, सुंदरता को सुंदर कही, सुंदरे किम न सुंदरम। एला कहे कि सुंदर। एक बात अउ हे, लंका नगरी के अइसे कोई चीज नहीं हे जे गंदा हे। हाँ, हर चीज सुंदर। सिंधु तीर एक भूधर सुंदर। एक पर्वत हे जेमे बड़े बड़े गोटर्रा पथरा, उहू लक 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 करत हे। गलती एके ठन रहिस का कि रावण के चरित्र सुंदर नहीं रहिस, सब बात अच्छा रहिस, पर रावण के चरित्र अच्छा नहीं रहिस। आज तक एकरे सेती ना ओकर नाम के आगू कभू सुंदर वाला बात नइ रहिस। अच्छा, मान लो कोनो सुस्ती भी लगत, एक बार थोड़ा से सब ना हाथ उठा के जयकारा करू। मैं ताली वाली बजवैया नो, मैं उसने मंडली नो। ठीक है दीदी, किसे भी आओ, एक बार ना मात्र हाथ उठा के जयकारा करो ताकि सबकी सुस्ती दूर हो जाए। ठीक है, चलो। बोल दुर्गा मैया की जय। बोल बजरंग बली की जय। बोल राजा रामचंद्र की जय। बोल राजा रावण की जय। अरे बाप रे, इतना वंशज हे ओकर जी। त काबर रामायण करात हो रे भैया हो? मैं गलती कर रहे हूं अभी हो। मैं रावण के चरित्र सुंदर नहीं कि गलती बोल रहे हो ना। अब आप मन सब ओकरे चेला हो, पूरा परिवार ही हो। जय हो। बड़ा तकलीफ हे तब तो। पर डरहू मत, महू रावणे दल के आदमी हों, भले रामायण पढ़े बर बैठे हों, ठीक हे ना? त चलो, ये जो चरित्र हे ना, वाकई का कहे गे हे, हजार फूल कम है इस गले को सजाने के लिए, और सिर्फ एक गलती काफी है जिंदगी भर पछताने के लिए। एक गलती, सिर्फ एक गलती काफी है। तब एकर कर पहुंचे के पहिली जरा देखन कि कोन का कहत हे तेला। पुर रखवारे देखे गहू हो राम, राम हो सिया राम। भजो सिया राम हो राम, राम हो सिया राम। गति मन कीन विचार हो रामा, रामा हो सिया राम। राम भजो सिया राम हो राम, राम हो सिया राम। ओ रति लगे रूप धरम निसि हो राम, रामा हो सिया रामा। राम भजो सिया राम हो राम, राम हो सिया राम। पुर रखवारे देख बहु, कपि मन कीनी विचार, अति लघु रूप धरौ निसि, नगर करौ पैसार। आओ। कथा के प्रसंग हे मोर भैया हो, मोर दाई हो, सीता जी के पता लगाए बर हनुमंत लला लंका नगरी पहुंच चुके हे। सुरसा से निपट गे, सीका से निपट गे, अब पारी आ जथे लंकनी के। एक बात बड़ा विचित्र लगथे कि रावण के राज में नाइट ड्यूटी करे बर कोन हावे? माई लोगन। ठीक हे ना, मैं नहीं कहत हंव, रामायण खुद लिखे। रात किन के बेरा रखवारी कोन करत हे? लंकनी। अउ लंकनी कोन हे? माई लोगन। का रावण के राज में मर्द जात के कमी रहिस होही? अरे दिन मान ड्यूटी करतिस समझ में आथे जी, रात किन के बेरा नाइट ड्यूटी माई लोगन ल देना, ये रावण की नीति के विरुद्ध है कि अच्छा है? आप सब विचार करो ना गा। अभी भी पेट्रोल पंप में बेटी मन बढ़िया ड्यूटी करत हे, दिन मान करथे, रात की नहीं करे। लेकिन लंका नगरी के रखवारी कोन करत हे? लंकनी, वो भी रात किन के बेरा नाइट ड्यूटी में। रावण ला पूछे गिस, का ये मर्द जात के कमी हे का? तो बोलिस, ना। तेला काबर ड्यूटी दे गे? एक बात के थोड़ा अंदाज करके देखो सज्जनों, ये बिजली तार जो लगे हे ना हमर एल्युमिनियम वाला, वो स्वयं रक्षति रक्षिता बोले गे हे ओला। मने स्वयं के रक्षा वो स्वयं करथे। कइसे? पानी के दिन में अगर जंक भी लगा तो उच्च में लगिए, उच्च में चल चिपक जाही। ते लंका नगरी के रखवारी स्वयं लंका नगरी ही करत हे, कोई और नहीं। ये लंकनी, जब ये मन तीनों भाई, इसे चार भाई के नाम लिस हे अभी संचालक महोदय, कुबेर ला छोड़ के, ये मन अखंड तपस्या करिन। ब्रह्मा जी जब वरदान दिस ने मन ला, जइसे जइसे मांगत गिस, तइसे तइसे देवत गिस। हम काहू के मरही न मारे, बानर बनुज दुई के बारे। रावण मांग डरिस। कुंभकर्ण किहिस में हा 6 महीना जागंव, एक दिन सुतंव। ब्रह्मा कथे, एके दिन में कतको खाने वाला, पूरा चौपट कर दिही। माँ सरस्वती ल कथे, देख वो, संभाल नहीं ते मैं जतका आज बनाहूं ने, मैं जतका बनाहूं नहीं तेकर ले जादा खा दिही, का होही? पलट दिस। बिन हाड़ा के जीव हे। 6 महीना जागंव, एक दिन सुतंव, बस कहिते रहिस ना, मांगे के पारी हे तब 6 महीना सुतंव, एक दिन जागंव कहिके ओइसने मिल गे। विभीषण जी, राजा प्रताप भानु के मंत्री ये धर्मरुचि, जेकर देखो गा, देखो दाई हो, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ प्रबल के भाग। पूरब जनम के असर ना, जे जनम ले रबे ओमे रथे। विभीषण जी भगवान के भक्त हे, वो परमात्मा के भक्ति ही मांगिस बिचारा। एकर सेती रावण के राज में रहि के भी घुई कीरा बरोबर लद्दी म जरूर रथे, लेकिन एको कन न चटके, पूरा साफ निकलथे वो। तो रावण के राज में भी रहि के भगवान के भक्त बनिस। ब्रह्मा जाय लगिस, लंकिनी कथे, रुक, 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 मोर का होही? महूं तिंकर संग में बइठे हंव का? भगवान ब्रह्मा कथे, नहीं, नहीं, तोरो बर हे। त काय बता? मोरो बर बता ना भाई। भगवान ब्रह्मा कथे, सुन, एमन का का मांगे तेला सुने समेत हो, तेला जान रहे ना, हाँ, एमन सोझबाय नहीं रहय। लेकिन याद रखबे, जे दिन कोई बंदर कोनो मुटका मारे अउ ते कोनो बेहोश होबे ना, समझ ले उही दिन ले लंका राज, रावण राज खतम होही। ये बात के ध्यान रखे रहिबे। वो बात ओला याद रहिस। आज हनुमंत लला लंका नगरी में पहुंचे के बाद कपि मन किन्न विचार। काबर ये विचार करत हे सज्जनों? विचार उही करथे जेकर कर कुछ ज्ञान हे, जेकर में विवेक। का कहे गे? ज्ञान हे त विवेक होना चाहिए, धन हे त परमार्थ होना चाहिए। रखे मत रह तोरे कर अइसे मोटरा के, निसुम के माल ला चंडाल खा दिही। अइसना जब भगवान भजन के मौका मिले ना, तो यथाशक्ति जरूर दान देना चाहिए। हाँ, नहीं तो लोग बिल्कुल फिर दियार चुन दिही, ओला नहीं करना चाहिए। तब धन हे तब परमार्थ होना चाहिए अउ बल हे तब पुरुषार्थ होना चाहिए। तोर मेर हे बल त घरे भर में दादागिरी मत कर। कुछ समाज के लिए भी दादागिरी करके दिखा। कई ठन काम अइसे रथे, लात के देवता बात में नहीं माने, ओतका बेर वो जवनहा काम आथे। त घरे भर में अइसे भुंजा टियाल नहीं होय, समाज के लिए भी कुछ कर, तब ओकर हावे महत्व, नहीं त नहीं हे। हनुमंत लला ज्ञानी नाम अग्रगण्यम हे सज्जनों, ज्ञानों में अग्रगण्य हे, अतुलित बलधामा हे, पर ओकर बावजूद सोचिस, ये रात किन के बेरा ही जाना उचित हे। काबर? पुर रखवारे देख बहु, कपि मन किन्न विचार। देखिस, सब जगह रखवार खड़े हे, बिल्कुल एक एक पग में। हाँ, उहें चांटी नहीं खुसर सके, अतेक तगड़ा उहाँ ड्यूटी रहिस हे। ये रावण के राजा हे रे बाबा, एरे गेरे के नो। तो पुर रखवारे देख बहु, कपि मन किन्न विचार, अर अति लघु रूप धरौं निसि, नगर करौं पैसार। कहे रात्रि के बेर जाना ही उचित हे। पूरा एक कारण देखे रहो भैया, ये मन ल निशिचर कहे गे। निशिचर मतलब, निशि माने रात्रि अउ चर माने विचरण करइया। जे रात्रि के बेरा विचरण करे, रात्रि के बेरा ओकर काम बुता लहे, वो निशिचर हे। त जतकी बेर उंकर आवागमन चालू, ओतकी बेर हनुमान जी कथे, अति लघु रूप देख, अति लघु, बिल्कुल छोटे बन के। अउ देखो सज्जनों, जे जतकी ज्यादा छोटे बन के रथे ना, वो ओतकी बड़े काम करथे। अउ जे जतकी ज्यादा अपन आप ला मैं, मैं करत रथे ना, ओकर से तिनका हिलने वाला नहीं हे। ये मैं कहने वाला बर का बोले कबीरदास जी ह? अपन मुख में करे बड़ाई अउ लोढ़हा कहे महादेव। अब दीदी हो, काकर काकर घर सिल लोढ़ा हे वो, हाथ उठाओ तो। नी लेग जाओं तुंहर सिल लोढ़ा ला, त डर पर गे तुमन ला। अब तो पीसी के जमाना आ गे। अच्छा, हाथ उठा के बता दूं, का हो जी, लेग जाहूं तेमा। हे भगवान, नहीं काकरो घर, सब कोढ़ा भूसा वाला हो। मैं देखथों नहीं का पीसी वाला का, मोला कोढ़ा भूसा ले उपराहा नहीं लागे भाई। हव ना का, कोई स्वाद नहीं भी ओमे। अब के ना बेटी बहू मन ला कबे ना हरदी मिर्चा पीसे बर, वो हाथ चुरचुराथे कि नहीं पीसे भाई, ये बड़ा दुख हे। कहाँ होथे गा? मैं एकर पहिली मैं का बोले रहेंव आप ला, थोड़ा ध्यान रखू भाई, मैं कथा प्रसंग में आ गे हों। अउ मैं कथा के एक ढंग अइसने रथे। काबर मैं का लिखे हों अपन उद्देश्य, मानस के माध्यम से वर्तमान परिस्थितियों का अवलोकन कर सुधार एवं जन जागरण। ये रामायण अउ आज के वर्तमान चलत ओला तुलना करके देखो आप। मैं गलत बोले हों का अभी? नहीं त हाथ उठा के आप मन बताओ, आप मन घर के कते बहू हरदी मिर्चा पीस के रांधथे, चल बता। रांधथे? ते लाख उपाय कर ले, वो बिल्कुल नहीं पीसे। कइसे दीदी, गलत बोलत हों? अउ नहीं पीसो ना, तेकरे सेती नहीं जानो काला। अभी का कहे हों मैं? कबीरदास जी का बोले हे, अपन मुख में करे बड़ाई अउ लोढ़हा कहे महादेव मोर भाई। लोढ़हा गोठियाथे, सुने हो वो? नहीं सुने हो? ओला धरबे नहीं करत त काला सुनबे ते। हैं? लोढ़हा गोठियाथे, कइसे गोठियाथे लोढ़हा, सुने हो गा? ये देख, ये बड़े अउ छोटे के ही बात हे। कबीरदास जी के कहना का हे, लोढ़हा का कथे, अब वो मंटोरा नाम होही त मैं नहीं जानों। ते जान। हाँ जी। लोढ़हा कथे, "अब वो मंटोरा, काय रे लोढ़हा?" सुनत हस? कथे, "काय?" मैं, हाँ। अउ वो तरिया पार में जो शंकर भगवान हे ना, अतका मोट, अतका ऊंच, हाँ, वो अउ मैं सग्गे भाई अन। का करबे, बेचइया गलती कर दिस। मोला तुंहर घर बेच दिस, ते तुंहर सिल में मड़ा दे, अउ ओला ना तरिया पार डहर बेच दिस, तो लेवइया घलो अइसन धोखा हे, अपन घर के सिल में नहीं रखतिस, तो वो तरिया पार में लेके गड़िया दिस। कइसे गणेश खपरी के तरिया पार में हवे कि नहीं शंकर भगवान? हैं? शंकर भगवान हे ना, अउ ओमे पूरा गांव भर के नहाय ल जाथे तक दौड़ दौड़ के पानी लान के रुतोथे, ओमे बेलपत्ती चढ़ाथे, गुलाल चढ़ाथे, ओमे चौर चढ़ाथे, अगरबत्ती जलाथे, ढोकर के ओकर पांव परथे। अब तुंहर घर के लोढ़हा कइसे कर सकथे? नहीं, उही ल कहाथे लोढ़हा हा, हैं? ओला रात दिन जा जा के बने पूजा करत हो, मैं सग्गे भाई हन, हैं? अरे, एक आध दिन मोरो त पूजा करे कर। बड़े बड़े हाथ दे, देवारी तिहार, ये दे भी होली तिहार आ जाथे। कइसे? मिक्सी के बात ला छोड़, मैं नहीं मिठाय, मोला मालूम हे, हैं? एक झिन मार दार ला लान लेथो, हकरा पीस लेथो, चर्रस चर्रस बरा ल खा ले, मोला पीठी सुद्धा छोड़ देथो। एक आध दिन मोरो त पांव परे कर, कोन कहाथे लोढ़हा? भूल के पांव मत परहू, त आंखी कान चुरचुरा जी बता दे। कइसे भइया? त ये लोढ़हा कहाथे, वो मैं सग्गे भाई हन। त जे आज के तारीख में ना छपाने वाला ज्यादा हे। ये भी रामायण भी होत हे। बुरा मानबे त मान ले, मैं मोला कोई दुख नहीं, काबर 1 तारीख से मैं संचालक रहूं चिपरीडीह में। मोरो तय हो चुके हे। त कोनो मान ले 1000 रुपया या 500 रुपया कोनो दे दिस, ते वो पेपर में नाम भर मत दे ओकर पंपलेट में। वो तुरंत वापस, "ला मोर पैसा ला, पंपलेट में मोर नाम हे का?" कही त नहीं कही। मने वो दिही तेला ते छाप, तब तो ठीक हे, अउ कोनो नहीं छापे ना, फेर वो तुरंत वापस मांग ली। अभी मोर मंडली के नाम से कोनो पैसा दिही, दाई दीदी आप मन, संचालक महोदय नहीं बोलही ना, कइसे मोर नाम किसे नहीं हे, मैं देंव नहीं 51 रुपया, वो लड़ डरही संचालक ला। आज छपाने वाला हे, पहिली के मन छिपाने वाला रहिस। अरे हमर करनी म साख नहीं, भभूत में आंखी फोरबो त थोरे बनही जी। कतई बड़े काम करे बर जात हनुमान जी, लेकिन छोटे बन के। देख एकर बुद्धिमत्ता में कतका सुंदरता। अच्छा, सुंदर मतलब, सुंदर मतलब दीदी, काला कथे सुंदर? एकदम फक फक ले गोरा नारा, जनुमन संगमरमर के बने तइसे दिखत हे, उही सुंदर हे वो। कइसे भैया? सुंदर मने एकदम फक फक ले गोरी नारी दिखत हे, जनु मनु कांच के बने तइसे दिखत, उही सुंदर हे का? का सुंदर हे भैया वो? देखो, बे भगवान के रचना भैया, थोड़ा ध्यान रखे रहो। कई झन ला, कइसे दीदी हो, बुरा मत मानू मैं। देखो, सुंदरकांड हे ना, कई झन ला इतना कारी बिलई बना देथे भगवान हा, इतना कारी बिलई बना दिही, ते ओकर हाथ के कहीं खाओ नहीं कभी भई ते। हाँ, मगर जब हरदी मिर्चा पीस के साग रांधही ना, वो क्या गजब मिठाथे भई ओकर हाथ के साग। हाँ जी, ते अंगरी चाटा चाटा चाप डरबे ते, इतना गजब मिठाथे ओकर हाथ के साग। अउ कई झन वो दिखत हे मार फक फक ले गोरी नारी, जनु मनु कांच के बने तइसे, हैं? फ्रिज में बंगाला, फ्रिज में धनिया, फ्रिज में मिर्चा, फ्रिज में भांटा, फ्रिज में नवलगोल, फ्रिज में फूलगोभी। साग रांधही त कांदा बरोबर तोर मुंह डहर नहीं जा। हैं? त दिखब में श्याम सुंदर, काम में ढमक्का, चुचरबे ओला। बता ना भला, उही सुंदर हे का? हैं? सुंदर हे? कोई कइसे दीदी हो? हैं? सुंदर चाम से नहीं, काम से होथे सुंदर। अति लघु रूप धरौं निसि, नगर करौं पैसार। बिल्कुल छोटे बन के देख, बड़े काम करने वाला सज्जनों हमेशा छोटे बन के रहिथे। बिलई ल परदा म चढ़ना हे ना, त भकरस ले नइ चढ़े, पहिली छोटे होथे, अइसे निच्चट, तब उछाल मारथे। हाँ, तब उछाल मारथे, नहीं, अइसने भकरस ले चढ़ही, गलत बात, नइ चढ़ पाए। तो चलो, ते काबर छोटे बनना चाहत हे अउ कतेक छोटे बनत हे, कइसने छोटे बनत हे, कोशिश करबो एक भजन के। देखो, अपन अपन नजरिया हे भाई। एक ठन बात सुने हो आप मन, जइसे खाबे अन्न वइसे होही तोर मन, जइसे पीबे पानी वइसने तोर बानी, अउ जइसने ये दृष्टि ना वइसने ये संसार के सृष्टि। आज के दिन होगे इहाँ रामायण होत? हैं? एक दिन के गा? एक दिवसीय? चलो ठीक, कोई बात नहीं, एक दिवसीय तभो ले। ये आज ये गणेश खपरी का लगत हे? हमला का लगत हे, तेला हम नहीं बतान, पर आप मन ला का लगत हे, अंदाज करके देखो। रामचरित मानस जिहाँ होथे, जइसे आज ये गणेश खपरी में होथे। रामचरित मानस जिहाँ होथे, उहाँ लागे अवध समान। बाजो मोर भाई जय सिया राम, बाजो मोरे भैया जय सिया राम। रामचरित मानस जिहाँ होथे, रामचरित मानस जिहाँ होथे, उहाँ लागे अवध समान। भजो मोर भैया जय सिया राम, भजो मोर भैया जय सिया राम। रामचरित मानस जिहाँ होथे, रामचरित मानस जिहाँ होथे, उहाँ लागे अवध समान गा। भजो मोर भैया जय सिया राम, भजो मोर भैया जय सिया राम। ये दे, ये दे। रामचरित ला गा के भैया तर गे छगन कसाई। तर गे छगन कसाई गा भैया, तर गे छगन कसाई। रामचरित ला गा के संगी तर गे छगन कसाई। तर गे छगन कसाई गा भैया, तर गे छगन कसाई। हाँ जी। कृष्ण चरित ला गा के दीदी तर गे कर्मा माई। तर गे कर्मा माई ओ बहिनी, तर गे कर्मा माई। हाँ, कृष्ण चरित ला गा के बहिनी तर गे मीरा बाई। तर गे मीरा बाई ओ दीदी, तर गे मीरा बाई। भाव के भूखे प्रभु राम हे। भाव के भूखे प्रभु राम हे, ओला झन भुलावव। बाबा भजो मोर भैया, जय सिया राम। भजो मोर भैया, जय सिया राम। ये दे, ये दे भैया, जय सिया राम। भजो मोर भैया, जय सिया राम। ये दे, ये दे भैया, भजो मोर भैया, जय सिया राम। भजो मोर भैया, जय सिया राम। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। आओ सज्जनों, हनुमंत लला लंका नगरी में अंदर पहुंचे के पहिले अब थोड़किन ध्यान रखना। ये लंका नगरी आय का, एला प्रवृत्ति के नगरी बोले गे हे, एला अहंकार के नगरी बोले गे हे, एला मोह के नगरी बोले गे हे। अच्छा, एक ठन अउ ध्यान रखो, मैं आप सबसे निवेदन करब, अयोध्या नगरी खोजे बर घलो ना उत्तर प्रदेश जाए के जरूरत नहीं। कहाँ हे अयोध्या नगरी? अष्टाचक्र नौ द्वारा देवानामपुर अयोध्या, ये हरे अयोध्या। इहिचे सब्बो हे। दशरथ हे, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, राम, लक्ष्मण, जो खोजबे सब इहिचे हे। अउ रावण, राम आत्मा रामचंद्र जी, अउ सुमति जानकी सीता हे, अउ मन रावण को मारे प्रभु जी, तो तन का दशरथ जीता है। रावण घलो इहिचे। अब थोड़ा सा निवेदन कर देथंव, आप सब पढ़े लिखे हो, मैं बहुत कम पढ़े लिखे आदमी। ओतका बेर रावण के जय बोलाय, सब हाथ उठा के जय बोलाव, बोलाव कि नहीं बोलाव? मोला नहीं जाने झन कबे, मोर दुए ठन आँखी नहीं हे। हाँ, बहुत अकन आँखी हे मोर करा। मैं एक एक झन ल चिन्ह के बता दूं कोन कोन उठा रहे तेला। अब रावण के संगवारी बने बर कोन कोन तैयार हो? चलो हाथ उठाव। या। जय हो टोपी वाला। नाम ल लिखे रहो भैया, हैं? आने वाला समय में ना, दसरहा के दिन का रावण के पुतला के संग संग ना एला ख्याल रखे रहो। कइसे भैया ओकर मितान अस का कि पूछे रहो। रावण। अच्छा, अब ओ दीदी हो, ये काकर काकर बेटा के नाम रावण हे? कैकेयी कोनो रखे बेटी के नाम मंथरा? ले बता। हमर मन के उसीला सुशीला, इंकी पिंकी रिंकी झिंकी, काकरो नाम रामायण हे? नहीं हे रामायण में। मंथरा के नाम हावे त नहीं हे? हावे ना? तब जेकर नाम अतेक बड़े ग्रंथ में, ये ग्रंथ कइसना ग्रंथ हे? छवो शास्त्र सब ग्रंथन को रस। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, ये जम्मो ग्रंथ के रस, जेमे ओकर नाम हे। अच्छा, रावण शब्द से नफरत मत करो सज्जनों। मैं ओतके बेर बोलेंव ना, मैं हूँ रावण दल के आदमी हूँ, मैं पक्का हरों भैया ओकर, मैं प्रमाण देत हूँ आप ला। रावण माने एकदम लला लला बम बम सोच लेथन जी हमन। नहीं, रावण जैसे प्यारा नाम अउ काकरो नहीं हे सज्जनों। सबसे पहिली रावण ए शब्द नहीं समझन ना, हमन इत गलती करथन। अच्छा, ये रावण मारथे त नहीं मारे दीदी हो? कइसे चिटपुट नहीं करव? कोनो मारथे, कोनो नहीं मारे कथो, कइसे गोठिया? देख, मान लो नीच गोठिया के विचार होही ना, नी गोठिया के विचार होही ना, त रामायण वाला मन कर ओकर बर रथे अक्कल। नी गोठिया के विचार होही नी, त टेटका बरोबर से मुड़ी ल हला दूं, तान में जान डर। ठीक हे। मान ले हर साल भी रावण मारथन, फिर भी आने वाला समय में फिर वो जाग जथे। वो भी डेढ़ा दुगना बन के आथे, अउ भुजंगर हो जा रथे, होथे त नहीं होय, नहीं? जब रावण के पुतला बनथे त कतका उत्साह रथे नौजवान लइका मन, रे, अपन पैसा में ला लेथे अब्बड़ बड़े एटम बम। हाँ, ओकर पेट में डार, ओकर पीठ में डार, ओकर चेत तोर थोथना में डार डरबे। हर साल तो बजरंगा होतेच हे रावण, तोर एटम बम डारे ले थोड़े कुछ हो जाही, हैं? नहीं कुछ होय। चलो, सबसे पहिली ना रावण शब्द ल समझ लो, समझ लो। रावण के हिचका जोड़ो, चलो। हाँ, ले जाए, जेकर जेकर जाए के विचार हे, ते मन जान दो, हैं? मैं कहथों, सबो झन खलखल ले चल देते, ज्यादा अच्छा रहिस। मैं फायदा में रहूं। वो मैं कहा बात। चल, कोई बात नहीं। जो जागत हे, सो पावत हे, जो सोवत हे, सो खोवत हे। जीवन में जागना मने आँखी ल बटर के मत। भीतरों की, भीतरों की। पूछत जाहूं मैं धीरे धीरे। रावण, रावण के हिचका जोड़ के देखो। रा में बड़े अक मात्रा रा, वजन के वा, ओकर बाद बान के अना। वइसने लिखथे नहीं? कइसे लिखथे एतिक मन? कइसे दीदी हो? वाह! रावण मने रा में बड़े अक मात्रा रा, वजन के वा, ओकर बाद बान के अना। एकर मतलब का होइस? कोन हरे राम भगवान वाला? टोपी वाला हरे? जय हो। हाँ, तब रावण मतलब रा में बड़े अक मात्रा रा मतलब राम। सही बोलिस हो। अउ राम मतलब ज्ञान। ओकर बाद का आथे? व। व मतलब सीता जी ल का कहे जाथे? वैदेही। तो व मतलब वैदेही, अउ वैदेही मतलब सीता, अउ सीता मतलब भक्ति। अउ अना, अना के मतलब का हे? लक्ष्मण लिखबे त कइसे लिखबे? ल आधा अक्षर, ओकर बाद मा, तेकर बाद बान के अना। ठीक, समझ में आथे त नहीं आथे? तो रा मतलब राम, राम मतलब ज्ञान, व मतलब वैदेही, वैदेही अर्थात सीता, अउ सीता मने भक्ति, अउ अना मतलब लक्ष्मण, अउ लक्ष्मण मने वैराग्य। जेकर जीवन में ना ज्ञान, भक्ति अउ वैराग्य कूट कूट के भरे सज्जनों, ओकरे नाम हरे रावण। रावण मने लाला लाला बम बम मार मत कबे। येला कथे रावण। सब कुछ जाने जी रावण। खर दूषण मोहि सम बलवंता, तिन्ही की मार न बिनु भगवंता। खर, दूषण, त्रिसरा, बाली, बाली के बारे में अभी चलत रहिस कथा सुने रहो। देख, वो समय में सबले बड़े बलवंता कोन रहिस त्रेता युग में? रावण। कइसना रहिस रावण? चलत दसानन डोलत यवनी। देखो सज्जनों, उहें जाना हे ला छोटे बन के। कइसे रहिस रावण? चलत दसानन डोलत यवनी। अवनी मने धरती। जब रावण रेंगे ना, ते धरती डोले। चलत दसानन डोलत यवनी, ये धरती डोले। एक दिन रावण अउ बाली दोनों में उरभेट्टा हो गे। उरभेट्टा, दोनों झन के मुलाकात। त रावण घलो कमती घमंडी नो हे, त बाली घलो कमती नहीं हे। अस कहि चले महा अभिमानी। पटकी पटका दोनों झन के मिक्कट। अस पटकी पटका, अस पटकी पटका गा। अस गोहनई गोहनिस नी बाली हा। रावण अधमरहा हो गे। रावण अधमरहा हो गे, त यहू अतेक चिचप्पा रिहिस बाली ह, अधमरहा होके छोड़ नइ देतिस गा, त खनखोरी म चपक गिस। अउ खनखोरी म चपकाना मतलब समझ में आथे कि नइ आथे? खनखोरी म चपकाना माने समझ आत नहीं गा, हैं? ये कला सुन के देखो, ये डाला तहन पता चल जाही तोला। हैं? 6 महीना ले गुंगवात पर रही बिचारा। बता भला। हैं? तो रावण सब जाने। खर दूषण मोहि सम बलवंता, अति नीक मारे न बिनु भगवंता। खर दूषण त्रिशिरा बाली कर मारने वाला भगवान के सिवा दूसरा नहीं हो सके, जान डर से। अच्छा, लंबा बात करना हे त कते मोबाइल में बात करे लगथे दीदी हो? जियो नहीं त मरो। उही थावे का, हैं? त जियो। एक दिन रावण ना जियो मोबाइल में नंबर मिलिस राम के। पट, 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 बेधा गे। किड़िंग, किड़िंग, गिस त भगवान राम उठाइस फोन। हेलो, कोन बोलत हस गा? त वो कथे, ते कोन बोलत हस जी? मैं राम बोलत हंव। त वो कथे, मैं लंका के महाराज बोलत हंव। भगवान राम कथे, पालागी महाराज। रावण कथे, खुशी रहा। कइसे फोन करेस महाराज? अरे एक ठन बात पूछे के रिहिस आप मन ला। का बात हे बताओ? मैं सुने हंव भाई। का सुने हस? मैं अइसे सुने हंव राम। कइसे? मैं अइसे सुने हंव कि ते बड़े-बड़े ज्ञानी ल तारे, बड़े-बड़े ध्यानी ल तारे, बड़े-बड़े तपस्वी ल तारे, बड़े-बड़े विज्ञानी ल तारे, हैं? ये बता ते मोला तारबे त नइ तारस? राम कथे, मोर नाम हे रे जी तारनहार, मैं ओला नइ मानों जी। तब ले, अरे, नइ जानत तो तकला, कइसे? प्रणत पाल रघुवंश मनि, करुणा सिंधु खरारी, अउ गए शरण प्रभु राखिहैं, सब अपराध बिसारी। चाहे लाख करोड़ गलती कर रहा, मगर ते आ भर जा मोर शरण में, कोई दिक्कत नहीं। रावण कथे, ओतकी बात तो मोर से नहीं हो सके। कथे, कइसे का नहीं हो सके बता? उही झुके वाला काम मोर से नहीं हो सके भाई। अरे, तामस देह होई नहीं पूजा। तामसी शरीर महाराज, पूजा पाठ नहीं हो सके मोर से। अरे, त मैं इसने कहा था, फोकट छाप मोला तार देबे का? राम कथे, नहीं, फोकट छाप नहीं तारों भाई। अच्छा चल ठीक हे, तोर पूजा करहूं त तारबे? हव। तोर शरण में आहूं त तारबे? हव। अउ मान ले तोर संग दुश्मनी करहूं त? राम कथे, अलकरहा फंसात हस जी, महाराज हो कइसने गोठियाबे? अरे हाँ, हम महाराज हन तभे गोठियात हन। मैं तोर संग दुश्मनी करहूं राम, तब तारबे त नहीं तारस? राम कथे, मोर बुता छरे भैया, भाव कुभावे अनख आलसहूं, नाम जपत मंगल दिस दसाहूं। भगवान राम ल कथे, सुन तब कथे काय। अइसन में नहीं बने ना, आहा, तामस देह होई नहीं पूजा, त सुन ले राम, सोच लिस राम। जाकर जाई बैर हठ करहूं, अउ ताकर हाथ भवसागर तरहूं। ये हरे रावण। सुन ले, सोच ले रिहिस बिचारा। इहें पहुंचने कोन ला? हनुमंत ला, अति लघु रूप। तब कोन से छोटे रूप पकड़े? मसक समान रूप कपि धरई। मसक। कोनो किहिस मस, मस मने। अब तो गय, मस के जमाना खतम हो गे। नहीं का? पहिली सियाही ल मस नहीं कहन जी। हैं? त अंधियार में उसने कोनो मस लगा देबे त दिखबे नहीं करे, लेकिन मसक। मसक मतलब मच्छर, माने भूसड़ी। कोनो कोनो एक आध झन प्रश्न करिस गा, कस गा, भगवान ह ओला अंगूठी दे रिहिस कथे, हैं, छल्ला। अब मान ले भूसड़ी बन गिस होही, त छल्ला त अतेक जान रथे, वो कइसे धरिस होही? हाँ, सही बात तो हे जी। त हनुमान आही त उही ल पूछहूं तब बनही। अरे ओकर कर कहाँ पूछे ल जाबो जी? त एक झन कथे, नहीं गा, अरे भाई, ये हमर छत्तीसगढ़ के भूसड़ी कतकी जान जान हे, निचट नान नान हे। अब भूसड़ी के एक ठन खासियत देखे हो नहीं भैया, सब ले कम तेज उड़ाथे हो, ज्यादा तेज नहीं उड़ाए हो। अउ ते बैठ जा, बैठ जाबे ना, त भूसड़ी के एक बहुत खासियत मैं देखे हूं अभी तक के भाई। तोला चाबना रही ना, पहिली तोर गोड़ डहर आही पहिली। हाँ, पहिली तोर गोड़ डहर आथे भाई, नमन करथे बिचारा। तेकर बाद धीरे धीरे आगे बढ़थे। फेर ओकर बाद पता करथे, जागत हे धुन सुतत, पहिली पता कर लेथे। तेकर बादे चाबथे बपरा। त किहिस, यहाँ के तो राक्षसे मन मार मनमाड़े पहाड़ पर्वत बरोबर हे, हैं? त उहाँ के बिलई कतका जान रहिस होही? अउ बिलई जब ओकर ले शेर बरोबर बिलई रहिस होही, त मच्छर कइसे बिलई अतका जान नइ रहिस होही? मसक समान रूप कपि धरई। सज्जनों, मच्छर के समान, मच्छर नहीं बने भाई, मच्छर के समान रूप। ओकर बाद फिर हनुमंत लला आगे बढ़थे। नजर पड़ जथे सज्जनों राक्षसी के, हैं? देखिस लंकनी, लंकनी कथे, "ए, रोक! ते कोन हस? तोर परिचय कुछ अलग दिखत हे, कुछ अलग दिखत हस ते। सच में ते हरस कोन?" पकड़ में आ गे हनुमंत लला। अउ ये सब कथा आप सब जानथो, लेकिन ये कथा जानते हुए मैं ओकर भीतरौंधी एकरे जो अब मोर मति ओकर मुताबिक। हनुमंत लला कथे, "ठीक, कम से कम मोला चिन्हेस तो सही में कोन हों तेला। ते चिन्ह तो डरे, कम से कम अतका ज्ञान हे तोर करा।" तब कथे, "कइसे, कोन हस?" त कथे, "ते कोन हस?" कहे, "मैं इहाँ के रखवारी नों।" "अच्छा, अच्छा, तोर बूता का हे?" "बस मोर एके ठन बूता हे, जे कोनो चोर आइस इहाँ, उही हरे मोर भोजन, साल में नइ खाओं। अउ जे दिन चोर नइ मिले, ते दिन भले भूख मर जाहूँ, पर जब खाहूँ त मैं चोर ला खाहूँ।" अरे वाह, बढ़िया बात हे। त कइसने कइसने चोर ला खाथस? जो भी मिल गे चोर मने चोर। हनुमंत लला कथे, वाकई वो जो भीतरी में खुसरे हे 20 आँखी वाला, ओकर आँखी मुंदा गे त मुंदा गे, कम से कम तोर दू आँखी ते त खुल्ला हे का? मैं तोला चोर नजर आत? त रात के बेरा घुसत हस त ते चोर नइ त कोन हस ते? नहीं, नजर तो तोर बढ़िया पहचानत हे, मगर ये तो बता, ओरिजिनल में चोर हों मैं, ओरिजिनल चोर हों का? अरे चोरी करना रहतिस त का का नहीं चोरी कर डरतेंव, हैं? असली रूप हवे मोर का कपड़ा लत्ता कुछ हे? कुछ तो नहीं हे। काला चोराय बर आदमी हे। मैं चोर ला पता करइया हरों, तेला ते चोर कहत हस। ये अरे उल्टा चोर कोतवाल ला डांटे हे। सच में तोर आँखी कुछ हे कि नहीं हे? अच्छा, ए दीदी, वो के साल हो गे इहाँ रामायण पढ़त? ये रामायण हो कई साल हो गिस, हे नहीं भाई? चल, हर साल सुनत तो हो का? मैं नानकिन प्रश्न पूछत हों। अच्छा, एकर पहले वो बोली दे रहे हो, घेरी बेरी पूछूं जी कि कहे रहेंव नहीं, ओकर कारण बताहूं कहे रहेंव। कारण, पहली कारण देखो, रामायण ला का कहे गे सज्जनों? आचरणी ग्रंथ। अब आचरणी ग्रंथ मतलब एक एक लाइन ल ते प्रैक्टिकल करके देख ले, स्वयं के ऊपर देख ले, अपन परिवार में देख ले, अपन समाज में देख ले, एको लाइन फेल नहीं हो सके सज्जनों। चल, अच्छा, मैं खुद प्रैक्टिकल करके दिखाहूं। वो मोटा देखत रहो दीदी, मैं घेरी बेरी पूछूं से क्यों ना, तेकर कारण पहली बता दे रहे, तेकर बात समझ में आई। अच्छा, ये काय हमर छत्तीसगढ़ के? अतक पान नहीं बताओ। ये काय हमर छत्तीसगढ़ के? मर्यादा। हरे कि नहीं? हैं? अतका पान तो अब तो समस्याने दाई मन भला देखथों का मुंह ढांकत। तब के बेटी बहू मन के न उनकर लुगरा ना, काकरो ये करा, काकरो ये करा, काकरो आधा में, काकरो चेथी में, काकरो पूरा गिर जा। का ढांकही का नहीं ढांकही, ओकरो भरोसा नहीं। ठीक है, आज ये 10 बजे रात के बैठे हूं, गांव का नाम नहीं बताऊं, हम प्रतियोगिता मंच के चलने वाला आदमी है। प्रतियोगिता प्राइवेट जैसे सब चलत रहथे। बालाघाट गे रहेन त एक के मंच में 3 दिन तक रामायण कथा, ठीक है, राम कथा। तो कौन गांव है? बिचारपुर के, अच्छा, नागपुर, बालाघाट, अच्छा, नागपुर, 3 दिवसीय कथा। तो गांव के नाम नहीं बताऊं दाई, मोटा देखत रहो। अच्छा देख, 12 बजे रात के ते जाबे, कोन रही हो? कोनो रही? कोई नहीं रहा। ज्यादा ज्यादा दू चार झन दाई मन रथे, दू चार झन बुजुर्ग सियान मन रथे, बैठे तइसने हे दे गुरुजी मन ह, हैं। बाजू में संचालक महोदय रथे, पाछू डहर निर्णायक गुरुजी मन रथे, बांचे खोचे माइक वाला, कइसे जी माइक वाला? सब झन चल दिही, तब ते छोड़ के चल देबे। नी जास नी। अच्छा, ये बता, तोर पइसा दे रहे का? नी देही नी, ओकरे बर तो तहूँ ओड़ा देख बइठे। हाँ, फोकट में बजाबे? नी बजाय नी का? नी बजाय। त गाँव के नाम नी बतावँव। त मैं सुने दाई हो, मैं 12 बजे रात के बइठे हँव। अब 12 बजे रात के बइठे हँव ना, त छह सात झन दाई मन गा मस्त मुड़ी ढाँक के जी, मस्त बइठ के सुनत रहय। अच्छा, मोला प्रसंग का मिले रहय? रे नृप बालक काल बस। लक्ष्मण परशुराम संवाद मिले रहय। हमें टीका कहा तो भाई, अउ क्या गजब के साथ पांच सात झन दाई मन ना इतना मस्त सुनत रहय गा, इतना मस्त सुनत रहय, इतना बिधुन होके। मैं कथों तोर आसन कइसे डोलत हे? मैं बने सुनत कहात हों, अउ मैं बने मुंह ला ढांके कहात हों, तरी तरी खर्राटा मारत बिचारिया। ओकरे सेती केहेंव मैं घेरी बेरी पूछहूं कहिके। ठीक हे? अच्छा, अतका दिन होगे जी रामायण सुनत, चलो सही से बताओ, मनखे मन के के ठन आँखी? हे भगवान, दू ठन ना, अउ कोई? के ठन दाई हो? तीन? कतेक ल फोरही रे, छेदा करना पड़ जाही। तीन नहीं? हाँ, हाँ, दू। त के आँखी हे? दू। ये रे गलती हमर। इही मेर होथे फेल। दू आँखी नहीं हे सज्जनों, हर आदमी के चार आँखी हे, चार। अब देखो दाई, मैं चश्मा पहिने तेकर से चार आँखी मत कहू, बता दे। मुही चार आँखी कहि दूहूँ तुमन। हर आदमी के के आँखी हे? चार। मैं नहीं कहात हों, ये में लिखा हे। ये दू ठन जो आँखी दिखत ना जुगुर जुगुर, ये का जी ते? ये पूरा सीडी वीडियो देखे के, हाँ, साथिया साथ निभाना, गोपी साड़ी, रंग रंग के चलथे नहीं वो, ये सब हरे, ये देखे के हरे। अउ दू आँखी कहाँ हे? ज्ञान बैराग्य नयन उरगारी, दो आँख, ये हरे ओरिजिनल आँखी। ये संसार देखे के आँखी में हमर तरे के उपाय नहीं हे मोर दाई ददा हो। ये भीतरी आँखी दू ठन ना, कोन? ज्ञान बैराग्य नयन उरगारी। ये ज्ञान और वैराग्य दो आँख, उर मने हृदय, इहाँ हे, इहाँ। ये आँखी जे दिन खुल गे हमर ना, शंकर भगवान वाला नहीं। हाँ, फेर ये आज्ञा चक्र हे, आज्ञा चक्र। ये आज्ञा चक्र जगाना मतलब, एक तो त्रिकालज्ञ हो जाबे, नहीं फेर पागल होबे, दू में एक होही। हाँ, ये ऊपर हमर पौरिया परिहार साल आय रिहिस हमर राजिम मेला में, आय रिहिस वो त्रिकालज्ञ रिहिस वो, भूत भविष्य वर्तमान बता देने वाला। आज्ञा चक्र जगाना कोई बड़ी चीज नोहे सज्जनों, पर करहू तो आप जानो, जवाबदारी मोर नहीं हे, उपाय बता सकथों मैं, कोई बड़ी चीज नहीं हे। पर करना का पड़ही ओकर लिए? देखो, भगवान बहुत कुछ बनाए हे ना, ये दे, अब जइसे हमन आँखी जुगुर जुगुर दिखत ना, हैं? कान में छेदा ही भले सुनावत हे नहीं, ये पर्दा बनाए का जरूरत बोलो भगवान ला? लेकिन जानत हे, ते बुड़गी होबे तोर आँखी ना नी दिखी नजर, अउ ओतका बेर चश्मा करबे तो बुलुंग ले बुलक देती, तेकर से पहिली बना रहे हो खूंटी। ठीक हे ना? त ये दे, ये छेदा भले सुनावत हे, हमर कान ह डोले त नहीं गरवा बछरू बरोबर, आय? त ये अलग बनाए, ये नानचिक अउ बनाए, ये दे, ये का चीज बर हे? बहुत सोच समझ के बनाए। आज्ञा चक्र जगाना बड़ी चीज नहीं हे सज्जनों, बहुत सस्ता उपाय हे, लेकिन करहू मत, मोर निवेदन। करहू ना तो फेर पागल होए के डर हे। कुछ नहीं करना पड़े सज्जनों, कुछ नहीं। ये देख, ये तीन ठन दिखत ना, तीन, देख लो ये दे तीन। ये अंगठा ल का में लान दे, ये कान के डिपरा ये दे, चपक, पूरा बंद हो जाही, कुछ नहीं सुनाय। ये बड़े वाला, ये दे, बड़े अंगरी, एला लान आँखी में, ये दे। अउ ये दू अंगरी का हे, एकर, एकर छू के देखो, एकर टप टप नाड़ी करत हे। त का करना पड़ही? ये बड़े अंगरी में आँखी ल मुन, ये करके नाड़ी ल पकड़, अउ एला कान के पर्दा मन ला अंगठा में से चपक दे। ये दे। ना कहीं सुनाय, ना कहीं दिखे। अउ धीरे धीरे जब रोज करत जाबे ना, ते आँखी में ना हरियर, पिंवरा, लाल, ओकर बाद का दिखी? पूरा चंद्रमा, जतका कन तारा, सब कुछ दिखी। कान बंद रही, का सुनाही एती? इहाँ पूरा सुनाही सज्जनों, ये हारमोनियम, तबला, मृदंग, नाल हर चीज के आवाज तोला भीतर मिली, हर चीज। अउ धीरे, अच्छा, करना कब हे एला? जब रात्रि में पूरा परिवार सो जाए, त एक अकेला अंधियार में बैठ के कोना में रोज अगर ते आधा घंटा शुरू करबे करे के ना, ते तोर आज्ञा चक्र जग जाही। अब आज्ञा चक्र जब जग जाही ना, त बिल्कुल बस आंख बंद करबे, तोर भूत भविष्य वर्तमान दिख जाही। कब का होने वाला है, कब कते कर का होने वाला, सब दिखही। लेकिन संभाल सकबे तब, नहीं तो फिर इंसान पागल के सिवा कुछ नहीं। एकर सेती आज्ञा चक्र जगाना बहुत कठिन है। तेला मत जगा, कते ल जगा? ज्ञान बैरागे नयन उरगारी। हनुमंत लला कथे, लंकनी, ये तोर दू आंख दिखत हे जुगुर जुगुर ना, ते मोला नहीं पहचान सकेस। मैं चोर नो हूं। मैं ते चोर के पता करे बर आहूं, ते मोला चोर कथस। दोनों बहस हो गे सज्जनों। वो कहे ते चोर अस, वो कहे मैं चोर नो हूं। दोनों में बहस। दे मारिस मुटका नहीं, दो मुटका के हकराय न मुंह डाले लहू फेंके धर लिस। अब हो गे विरक्त। तो का कहे रे ओतका बेर? जैसे खाबे अन्न, वैसे रही तोर मन, है ना? तब रावण के दिए अन्न के खाने वाली, ओकर खून वैसने बने रही सज्जनों, वो लहू जब निकल गे, तब लंकनी ल होश होइस। गिर तो गे, लेकिन तुरंत द्रुत संभार उठिस वो लंका। अभी लंकनी नहीं है, लंका बन गया। उही पाय शुरू में बोले हों कि लंका नगरी स्वयं अपन रक्षा लंकनी बन के करथे। रावण वो लंकनी ल कोई नौकर नहीं रखे। ये है। कहे देवी, अब समझ में आत तोला जी, अब समझ में आ गे वो ब्रह्मा के वरदान। जे दिन तोला कोई बंदर मारे अउ ते बेहोश हो जाबे, तब जान ले राक्षस राज के अंत के पारी चालू हो गे। ये कर होइस सज्जनों सत्संग। अब ये सत्संग देखो, कैसना सत्संग है, जेमे मार भी परे, लहू के उल्टी होय, ओकर बाद भी सत्संग। यहाँ तो माइक लगा के गेड़ा धर के उठा के लाबे ना, तब वो आदमी सत्संग करे बर तैयार नहीं है। ओकर बाद भगवान ला दोष देथे। सोई परत्र दुख पाइए, सिर धुनि धुनि पछिताई। अरे कालही करमही ईश्वरही, मिथ्या दोष लगाई। ये करके महत्व नहीं समझ पाना दाई, ये गलती है। चलो, एक भजन फिर एक बार वही महत्व देखा, ये कैसन सत्संग है, और इस सत्संग में का फायदा हो, जरा देखा। इही ले, अतकिच ल मंथन करबो सज्जनों, बोल सियापति रामचंद्र की। भजन बिना जी, सत्संग बिना, भजन बिना रे संगी, सत्संग बिना जनम गयो रे हरि भजन बिना। रे उमरिया भजन बिना, भजन बिना जी, सत्संग बिना, भजन बिना रे संगी, सत्संग बिना। जनम गयो रे हरि भजन बिना, ये उमरिया भजन बिना। भजन बिना जी, सत्संग बिना, भजन बिना रे संगी, सत्संग बिना। ये घट अंदर सात समुंदर, सातों में 9 लाख तारा। ये घट अंदर सात समुंदर, सातों में 9 लाख तारा। गहरी नदिया नावे पुराना, कोन हे खेवनहारा। गहरी नदिया नावे पुराना, कौन है खेवनहारा। भजन बिना जी, सत्संग बिना, भजन बिना जी, सत्संग बिना। जनम गयो रे हरि भजन बिना। तुझे उमरिया भजन बिना। जनम गयो रे भजन बिना। तुझे उमरिया भजन बिना। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। अब जरा देखो, मुटका मार भी खाना, लहू के उल्टी करना, ओकर बाद भी सत्संग समझना। ती समझ समझ के फेरे कि नहीं? अरे एक निवेदन अउ करत हंव, ये पेंडाल भीतरी ना हर कोई नहीं बैठ सके। ये मत कबे कि गणेश खपरी में ये पेंडाल बने, सब आज नहीं आ सके भाई, मैं कहा नहीं आए। ते कई झन ला देख लेबे ना, एक दिन नहीं ते 5 दिन के करा दे, 9 दिन के करा दे, पर नहीं आ सके हर कोई। कई झन अइसन रथे, बस अब जाहूं का, वो निकल घलो देथे भाई, बस अब रामायण सुन ले जाओ, निकल जाही वो, घर के मुहाटी ले निकल जा रही, आहूं कहिके निकले रे, ओतकी बेर कोनो गाय पुदक के भाग गे, होर, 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 वो गाय डहर दे। नहीं आ सके, नहीं आ सके। अच्छा, विशेष करके मैं एक चीज अउ देखे हंव, आज के तारीख में ना, कहाँ है देख ना युवा पीढ़ी दिखथे का? वो कोई बिरले बिरले कोई, हर जगह नहीं। अब ना गाय, बछरू, छेरी, पठरू, ये मन कम पगुराथे, मनखे ज्यादा पगुराथे। हाँ? मैं देखता हूँ भाई, पहली जमाना में का सुने रहों का, यामू तालाब ऐसे कहे का भाई, मैं नहीं खाऊं अभी तक वैसने जीवन में। अब तो ना, अब तो नौजवान लइका मन का, नौजवान वो जाथे ठेला में भाई, वो जे नहीं 10 रुपया देथे, धुन 15 तुही मन जाने भाई, वो ठेला वाला दू ठन देथे दाई हो, एक ठन बड़का वाला, अतका जाने, एक ठन छोटे वाला। सुने, ओमन ना दोनों चीरथे, अउ दोनों चीरथे ना, तहन बड़े में छोटे ले अइसे डार देथे, अउ डारे के बाद में खरर, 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 खरर अब्बड़ बेर ले हलाथे। फिर का होथे तुही मन जाने, खरर, खरर अब्बड़ बेर ले हलाथे, तहन गब्बप ले मुंह में डार देथे। कहाँ जात हस गेहूं? का खायो? मुहरा गोठे नहीं निकले भाई। अब विशेष करके झपोली कटिन वाला मन तो पक्का था। वो तीर में आवे नहीं कहती, कहाँ ही वो? ये करे थूकत नहीं बने ना, आयोजक समिति चिल्ला दी, वो करत ही पाए। वो यार पुरखा थे रे रे। अच्छा, मैं जेकर कटिन ले देखथों, बड़ ताजुब लागथे। हाँ, ये माइक वाला तो बढ़िया है, ये भी ये माइक वाला। मैं तो अभी बालोद जिला गे रहेंव, छट्ठी में कौन गाँव है? पतोरा। मैं पतोरा छट्ठी में गे रहेंव ना दाई, मैं तो माइके वाला देख के थर्रा गेंव भाई। हाँ का? वो माइके वाला देख के थर्रा गेंव मैं भाई। झपोली कटिन अलग, तीन तीन ठन दाग अलग। हाँ, तीन दाग, ओकर बाद ना, चेथी में ढेरा खाप, अउ हे भगवान, मैं एक झन ल पूछेंव, ये का कटिन हे रे दादा? त कथे, "नी जानस गुरुजी?" "नी जानों रे भैया।" तो मोला बताइस, ये देख गुरुजी, जइसे जंगल में शेर होथे, हाँ, होथे। बस, ये झपोली कटिन वाला मन जब सुतथे ना, त इंकर भोजली ऊपर में जागे। भोजली, हैं? त झपोली कटिन वाला मन सुतथे ना, त इंकर मुड़ के जो जुआं हे ना, रात किन ना, त ये तीन तीन ठन जो दाग हे ना, वो काए? त कहे जुआं रेंगे के हाईवा रोड हे। हो भाई, त मैं केहेंव ढेरा खाप काय कथों ना, ये जंक्शन हे, अइसे कथे। ये डहर ले दोनों जाथे अउ एक करा हाथ मिलाथे, इहाँ ले फेर वापस आथे। ये वो कटिन हे, अइसे किहिस। वो मन ए करा आही कथस, नी आय, आबे नी करे वो। हाँ। अति लघु रूप धरौं निसि, नगर करौं पैसार। वो जानबे नी करे। हनुमंत लला कथे, अब समझ में आ गे लंकनी? बोले, हाँ, समझ में आ गे, अब समझ में आ गे। अतका दिन ले ना, एकरे नमक के खून रहिस, तेकर सेती मोर खोपड़ी उल्टा रहिस। आज मैं विरक्त हो गेंव हनुमंत लला, आप रामदूत हो, अब समझ में आ गे। हाँ, कहे चिंता मत कर। त गिस हनुमान जी हा, त सबले बड़े चोरहा उहाँ खुसरे, तेकर ऊपर नजर नी गिस वो। कथे काबर नजर नी जाय, लेकिन मैं तो बंधन में हूँ ना, मोर ड्यूटी अलग हे। अरे ड्यूटी कुछ नहीं हनुमंत लला, आपके इंतजार रहिस मोला, आपके इंतजार रहिस मोला, कोई और के नहीं। प्रवेसि नगर कीजै सब काजा, हिरदै राखि कौसलपुर राजा। कहे हनुमंत लला, चिंता मत करो आप, आप जाओ। और अब समझ में आ गे। तो सज्जनों, हनुमंत लला जब ये निकलिस ना, तो बिल्कुल जतेक भी मिलिन देवी, सब खानेच वाली मिलिस, खिलाने वाली कोई नहीं मिलिस। खिलाने वाली तो स्वयं प्रभा रहिस, माँ सीता रहिस। सज्जनों, आज हनुमंत लला ये जो सत्संग के चर्चा करात हे, मोर कहे के अर्थ ये हवे, मैं अपन मति के मुताबिक सोचथों कि सत्संग मने बड़े जान पेंडाल रही तभे सत्संग होही ना। सत्संग मने कोनो कर भागवत करात रहे सत्संग होही नहीं। देखो दाई, भगवान भोलेनाथ अउ माँ पार्वती दुए झने जुग जोड़ी। ये जुग जोड़ी रहिन, एमन कइसे सत्संग करत रहिस होही? हैं? रचि महेश निज मानस राखा, अउ पाइ सुसमय सिवासन भाखा। काबर लिखिस? हमर जीवन ला, सही बात हे, हमर गृहस्थ जीवन ला ना, सही जिंदगी जीना हे नहीं, बड़ा अच्छा अच्छा सूत्र दे। पति पत्नी जहाँ एक मत होई, अर ताको बिगाड़ करे नहीं कोई। जुग जोड़ी के मत एक हो जाए, फिर वो घर स्वर्ग है सज्जनों। रचि महेश निज मानस राखा, पाइ सुसमय सिवासन भाखा। भगवान भोलेनाथ अउ माँ पार्वती दोनों जुग जोड़ी। भगवान भोलेनाथ कथा कहत हे, माँ पार्वती सुनत हे। आज हमन का कथन? श्रोताच नइ हे गा, त वक्ता काला गोठियाही, त वो के जन रहिस, वो के जन रहिस। एके झन तो रहिस का गा? फिर भी सत्संग हे सज्जनों, फिर भी सत्संग। हमर दोनों झन के गोठ बात सही नहीं होय धरे, ये बड़ा गड़बड़ हे। सत्संग के बारे में सोची नहीं। अच्छा, अक्सर मैं देखे हूं, चाहे नौकरी वाला होय, चाहे धंधा वाला होय, चाहे किसान आदमी होय, दिन भर तो बढ़िया काम करथे, अच्छा करथे, अउ सांझ के जब घर आही ना, वो अतेक ओकलावत आथे नहीं, बस घर में पांव रखते साथ, "पानी देबे का?" या, त मैडम घलो भन्ना जाथे, "दू चार हंगला पीबे का?" या, चलही घर वो, चलही घर, घर चलना हे। अरे सत्संग ला छोड़, घर चलना मुश्किल हे। सत्संग। भगवान राम के कार्य के लिए निकले हनुमंत लला, ये जो सत्संग करथे सज्जनों, मुस्टिका मार के, वो भी कहाँ? लंका असन नगरी में। वो भी कोन ला? लंकनी जैसे राक्षसीन ला। ये हरे संत। अच्छा, मंदिर मंदिर प्रतिकर सोधा, अ देखै जहाँ तहाँ अगनित जोधा। ये मंदिर, मंदिर मतलब जिहाँ देवता धामी उहीच भर मंदिर, ये शरीर ल भी मंदिर के, ये शरीर ल भी मंदिर के। हनुमंत लला कोन हे सज्जनों? एक सदगुरु हे। ये सदगुरु, ये मंदिर तक पहुंचथे जरूर, लेकिन यहां देखथे कि अगणित जोधा, काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार, मत्सर, तृष्णा, पर के चारी, पर के चुगली, पर के गला रेतना, हैं? राम नाम जपना, पराए माल अपना, ये कर तो बने। अब ये दीदी हो, बे धोती बंगाली पहिन के बइठे, मोला महाराज कथो का वो? हैं? मैं महाराज वहाराज नो हों, मैं कोनो जानथो। भले कर अभी धोती बंगाली पहिन के ये रामायण पढ़त हों, घर में कोनो कुकरी बेचत हों ता, तब कइसे करबे बता ना? हैं? कथनी करनी भिन्न जहां धर्म नहीं पाखंडवा। ये कतका चिल्लाथन गा? हैं? धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ हत्या बंद हो, कुकरी ला चलन दे। होगे नहीं त रामायण पढ़े। हैं? चरगोड़िया, चार गोड़ वाली गाय हत्या बंद हो, दू गोड़ वाला चलन दे। इसने बनी? नहीं, अलग नहीं होना चाहिए। अपन जीवन में जो कुछ भी बोलत हस ना, ओमे सार्थकता होना चाहिए। मैं जात के तेली हों दाई, है ना? तेली के बारे में सब जानथो ना भैया, हैं? ये तेली बाहुल्य हमर क्षेत्र तो है। वाह रे, वाह रे तेली, बात करे बर पेली, अउ जियत बइला टोपा बांधे, अरे पापी तेली। अइसे तो होथे हमर मन के कहानी। पर तेली जरूर हरन भैया, लेकिन हम गौ सेवा करथन। हाँ, गौ सेवा करथन भाई। हमर घर में जाके देखो, हम गौ सेवा करथन, गाय रखेन, हम स्वयं गोबर कचरा करथन, बहुत आनंद आथे हमला। लेकिन बात ये हे भाई, इहाँ सुंदरकांड हे दाई, सुंदरकांड। घर में जाबे त पूरा लंका कांड। रामायण वाला हालत, रामायण वाला समझही वो, सब कुछ थोड़ी जानथे। हाँ? मंच में आबे जोरदार ताली, घर में जाबे गारीच गारी। कइसे कथन? आज सोचत होही दाई मन, गोजी वाला मन रामायण पढ़ के जात होही, तहान जोरदारी कर आरती उतारथे, आरती। नी उतारे नी का। लेकिन आरती उतरथे, हमर उतरथे ते आरती दिया जानथो। बिन बाती बिन तेल के दोखहा, निकलथन ततके बेर के बरत रथे। हाँ? सोचो तो वइसने, मैं अपने ऊपर बतात हों भाई, अपने ऊपर। हाँ, कोई दूसरा ऊपर नहीं। अब सत्संग होही कबे, कइसे सत्संग होही? मगर यहू अंतर पड़थे ना। मैं आप ला बताएंव ना अभी, मैं गरवा बछरू पाले हों, हम जाना रहिस उहिचे, हम अक्सर महाराष्ट्र जाने वाला आदमी ना। खैरागढ़, महाराष्ट्र, उड़ीसा, अइसे जादा चलथन। त एक दिन जाना रहिस वइसने न, त होइच कि मोर ऊपर। जाना रहय, सुबह सुबह जाना रहय, सुने दीदी हो, ये मन का 5 बजे रात के आगे गाड़ी वाला मन गर्र के, अउ ओतकी बेर गाय ना कोठा ले ढील के बहिरी में खूंटा म बांधन पारे, अउ ओतकी बेर मन आगे गर्र के। मैं कथों, "हा, फेर पछवा गेंव रे, फेर खिसियाही ये मन मोला।" गाय ल पेरे बर नी देंव दाई, सुने, लकर धकर गेंव कुरिया में, बस कपड़ा पहिने के चालू करेंव। अब मैडम के नजर पर गे गाय ऊपर गा, "अई, कइसे सुक्खा बांध दे दाई?" अब मोर एक झन बेटी गा, "ए टुरी, काय, कहाँ हे तोर ददा?" देख, रामायण में निकलना ते दिन इंक्वायरी चालू होगे। हाँ, इंक्वायरी चालू। "कहाँ हे तोर ददा?" "कुरिया म।" "जा देख के आ, का करत हो।" अइस लइका कुरिया म, मैं कपड़ा पहिनत रहेंव गा। अइस, "कहाँ जाथस पापा?" कथे, "त रामायण में जाथन बेटी।" हमन बाप बेटी गोठियाथन ना, पातर कान के मैडम बाजू कुरिया म आगे। फेर पूछिस, "कहाँ जाथो पापा?" कथे, "त रामायण में जाथन बेटी।" हमन बाप बेटी गोठियाथन ना, त बाजू कुरिया ले आवाज में, "का कथे टुरी?" मैं कांप गेंव गा। हे भगवान, ये भेजी नारी से देवता हरे ते का कटर पर भी है। हैं? अच्छा, आन दिन भले मुड़ी उठा के गोठियाबे, रामायण में आना ते दिन थोड़ा सिर झुकना पड़थे। नारी से देवता बस कपड़ा पहिन निकले बाहर, दम ले आगे आगे। कइसे, "कहाँ जाथस?" "रामायण में जा।" "आगी लगे तोर रामायण, हाँ, हाँ। ये डाहर खेत ला कोन खपटही? सरी लाखड़ी ल गरवा चरत हे, लकड़ी ल अलग चोरा के लेगे। हैं? अउ ओ सरी, ओ छेना ला मुसवा अलग कोरा लेवत हे। हाँ? बने कर, जा बने गुन जगाबे।" सज गे दिया तगड़ा। हैं? अब ये दिया सज गे हे, हैं? बुझाही कथस वो? देख, हम के बजे निकले हों? मैं 3:30 बजे के निकले हों। 3:30 बजे के निकले हों, मोला कम से कम 4, 4.5 घंटा लग गे। अब राजिम से आना हे त गा। अब पांच जगह सकेले ल पड़थे संगवारी मन ला। अभी जाहूं त फेर पांच जगह छोड़ा छोड़ा जाय लगही। अब जात ले के बजही? 3-4 बजे फेर दीदी। हैं, ये देख, ये घड़ी बंद हे तइसे लागथे। अभी पहावत का जी? के बजे? 8:20 बजे। खा डरे 8:20 के वो? अतना जल्दी खा डरे भाई तुमन। हैं? अब ते 3 बजे रात की जा, अउ संकरी हला कइसे देख लेथे। ए नवाब, त वो कलदास नहीं दे, वो सूत जी। हाँ, फेर जोर से हलाबे, "ए नवाब," अइसे कबे ना, त का के, "ए टुरी, उठ, तोर ददा गुन जगा के आगे।" या, लइका उठी। अब लइका उठी जही ना, कपाट ले हेरी, घर में जाके देखबे ना, भीतरी में खटिया खोड़रा परे। अरे, जठना कहाँ हे बेटी? तब सुते सुते गे, डंगनी में टंगा हे, डंगनी में, हाँ, डंगनी में टंगा हे। तोला सुते बर हे जठा के सुत, नी सुत खोड़रा में। गणेश खपरी नी सुत रहता है, या। उतर गे आरती तगड़ा। अब बता कते कर ले तो सत्संग हो जी भैया। हैं? लेकिन एकर बावजूद, एकर बावजूद जेला प्रेम रही ना, वो भगवत कथा बर इंकार नहीं करे। पर एक बात हे भाई, ये सब कहे कि आप सबके आशीर्वाद से बहुत अच्छा देवी मिले हमला, बहुत बढ़िया देवी हे, जे बिचारी भेजथे हमला। लेकिन दुनिया के सामने ये सब चीज एकर सेती बोलना पड़थे कि ते जागरूक रह, हर जगह नहीं हो सके। सोचना चाहिए। अब देखो ये सत्संग, ये सत्संग में फिर आगे देखता हूँ थोड़ा काम। लकड़ी जल कोयला भई, कोयला जल भई राख, अरे मनवा तन अइसे जले कि कोयला बने ना रे संगी, का राखे हे माटी के शरीर म रे संगी, का राखे हे माटी के शरीर म। संगी, का राखे माटी के शरीर म। संगी, का राखे माटी के शरीर म। रे संगी, का राखे हे माटी के शरीर म। रे संगी, का राखे हे माटी के शरीर। रे संगी, का राखे माटी के शरीर म। अरे संगी, का राखे माटी के शरीर म। एकच लोहिया काया, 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 पाकी जाही चार दिन मा। संगी, का राखे माटी के शरीर मा। अरे संगी, का राखे माटी के शरीर मा। एकच लोहिया काया, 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 पाकी जाही चार दिन मा। संगी, का राखे माटी के शरीर मा। अरे संगी, का राखे माटी के शरीर मा। चार दिन के चटक चांदनी, अड़बड़ मन ला सुहाथे। ए, चार दिन के चटक चांदनी, अड़बड़ मन ला सुहाथे। चार दिन के चटक चांदनी, अड़बड़ मन ला सुहाथे। ए, चार दिन के चटक चांदनी, अड़बड़ मन ला सुहाथे। अंति बेरा कोई काम नइ आवे, पाछू बर पछताथे। ए, अंत बेरा कोई काम नइ आवे, पाछू बर पछतावे। अंति बेरा कोई काम नइ आवे, पाछू बर पछताथे। ए, अंत बेरा कोई झूठी माया झूठी काया, झूठी माया झूठी काया, सब ल धोखा दे जाथे। संगी, का राखे माटी के शरीर मा, अरे संगी, का राखे माटी के शरीर मा। एकच लोहिया काया, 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 पाक जाही चार दिन मा। संगी, का राखे माटी के शरीर मा, अरे संगी, का राखे माटी के शरीर मा। का राखे माटी के शरीर मा, अरे संगी, का राखे माटी के शरीर मा। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरेंव तुला एक अंग, अउ तुलना ताही सकल मिलही, जो सुख लौ सतसंग। तात स्वर्ग अपवर्ग सुख, स्वर्ग। बहू, ए दीदी बहू, कोन कोन नरक जाहू हो? अच्छा, मने गोजी वाला रामकुमार भर जाही। चल, हम अकेला राज करबो, का कथस ते? स्वर्ग के सुख कतेक दिन ले रही? कहाँ स्वर्ग देखे बर, नरक देखे बर दुनिया कतेक? अपन मरे बिना स्वर्ग नहीं दिखे वो। स्वर्ग जाए के बारे में कभी सोचना च नहीं चाहिए। स्वर्ग जाबे त का होही कथस मोर दाई? हैं? इहाँ ले जो भी पुण्य कमा के जाए रबे ना, उही ल उहाँ कुटुर कुटुर खाबे, सिराही तन फेर लात मार के खेद दिही तोला। इहाँ त अच्छा करम करेच नहीं है ना हम। कते कर स्वर्ग चल देबो? अउ नरक जाए बर कोई तैयार नहीं हो। हैं? स्वर्ग का गारंटी, काकरो का लिखा पढ़ी हे? कुछ नहीं। तात स्वर्ग अपवर्ग, स्वर्ग जिहाँ हर सुख हे। पर एक बात बताऊं, स्वर्ग के राजा कोन हे? इंद्र। अउ ओतका बड़े राज्य रहते हुए ओकर नियत ठीक रहिस हे? हैं? श्राप मिल गे नहीं, हजार छेदा हो गे ओकर। स्वर्ग मतलब अति सुख, अउ अति सुख इंसान ला बिगाड़ देथे। नहीं होना चाहिए। का होना चाहिए? देख, इही कर होही, इच कर हो सकथे, सज्जनों, कहीं नहीं है। साईं इतना दीजिए, जामे कुटुम समाए, और मैं भी भूखा ना रहूं, साधु भी न भूखा जाए। देखो दाई, ज्यादा मीठ में कीड़ा होथे, अति धन घलो कोई काम के नोहे। पर ये कब समझ में आही गा? घर में बैठे रहो बता। हाँ, हाँ, हाँ। देखो, नहाए बर, कपड़ा धोए बर, कतका कन डिटर्जेंट, कतका कन पाउडर, का का नी बना डरिस सरकार। हैं? लेकिन सबसे घटिया ते भीतरी में खुसरे ते हरे ना मन। एला एक आध दिन ऐसे एक आध ठन स्क्रू हे दीदी हो, ऐसे खोल निकाल रे और रमांज कस के तब वो भीतरी में कर दे। हे? भगवान का के निर्मल मन जन सो मोहि पावा, और मोहि कपट छल छिद्र न भावा। सच ईमानदारी से बताओ, अतका झन बैठे हो, ये मैं स्वयं बैठे हूं, ये कथा सुने बर तो जरूर बैठे हूं, पर ये साफ हे गा? हे बे साफ? कई झन एकर बैठे, लेकिन हमर दिमाग चप्पल डहार हे, कोनो लेग मत जाए। काबर कई झन के नियम रथे ना, ओमन तो इसने कार्यक्रम में देखत रथे कई झन मन। टूटहा चप्पल पहिन के या नवा चप्पल धर के। हैं? ये बैठ के भी हमर मन साफ नहीं रहा है। सब ला धो सकथस। अब भगवान का किस? एकर साफ होय से कोई मतलब नहीं है, ये साफ होना चाहिए। तेकर साफ करे बर है कोई दवाई? आज तक कोई माई के लाल पैदा नहीं करे हे, न कर सके। एकर एक ठन दवाई। कोन बताइस? कबीरदास जी। कइसे बताइस? तन अउ कपड़ा उज्जर होथे, साबुन पानी लगाए ले। एला कतको साफ कर ले, सब गड्डर, मगर ये जे भीतरी कोनो करिया हे ना, भगवान कभी नहीं स्वीकार करे। काबर ओला निर्मल मन चाहिए, अच्छा मन चाहिए। ये सब बर मिल जाही सज्जनों एक से एक, लेकिन एला साफ करना सबसे दुर्लभ। तो कबीरदास जी, तन अउ कपड़ा उज्जर होथे, साबुन पानी लगाए ले, पर मन कभू उज्जर नहीं होवे, बिन सत्संग में आए ले। देख दाई, एला धोए के जगह सिर्फ इही हरे। इही कहात हों। ये स्वर्ग से बढ़ के हे। हाँ? हमर भारत रत्न कोन? मुरारी बापू जी। वो यहाँ तक के बताथे सज्जनों, एक दिन ओकर प्रवचन सुनत रहेंव, सत्संग। तोर करा टाइम नहीं हे का? बोले, नहीं हे, पर एक काम कर ले बेटा। का? गाय के सींग, गाय के सींग के फुनगी, अउ फुनगी में सरसों के दाना रख के देख, कइसे कन रुकही? हैं? ओतकी अकन भी कोनो सत्संग में चल देबे ना, सच्चा दिल से, तो तोर आत्म कल्याण होए के संभावना हे। ये सत्संग सबला दुर्लभ नहीं होय। अच्छा, कई झन ए मामला में थोड़ा से हम अइसे करथन, अइसे, अरे नहीं, नहीं, वइसन में कुछ नहीं। देख, ये जइसे आपके एक दिवसीय कार्यक्रम होत नहीं, एक ठन बिल्कुल सच्चा कहानी बतात हों मैं, एती एती नहीं बोलों। एक गांव में ना, देख, कहानी नहीं भाई, एक गांव में ना, जइसे आज आप ये चर्चा, ये दे, रचना करे हो, तब तो होइस कागा, कइसे गा वाल्टियर भाई हो? गांव में पहिली ये करे हो चंदा, हे नी, चंदा करे हो तब माइक वाला बर, टेंट वाला बर, मंडली वाला बर, सब झन बर व्यवस्था करे, तभे त करे हो कागा। एक ठन गांव में ना दाई, अइसने गांव वाला मन सोच लिन भागवत कराबो कहिके, घरों घर चंदा उघार डरिन, करीब 4, 4.5 लाख रुपया हो घलो गे। अब भागवत वाला ल पूछे ल गिस जी, त सब मिला के खर्चा आगे 6 लाख। ए, बड़ गड़बड़ हो गे रे, अब कइसे करन? त सबो सियान मिलके कथे, एक काम करथन जी। कइसे? चल ना, हमर गांव दाऊ कर चलबो। वो बेचारा दिलेरी आदमी हे, कोई चीज ला हाँ कभी तो नहीं, नहीं कहा। चल दे सबो झन। कहाँ गा दाऊ जी? आओ, आओ, आओ जी, आओ, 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 बइठो। वो, काय, चाय बनवा। गांव के सियान मन आय, चाय बनवा। हाव। सब झन कुर्सी में बइठारिस। हाँ, सुनाओ भाई, कइसे? बात अइसे हे दाऊ जी, हाँ, आप ही से चंदा गेहनी गेहनी खात हो, पर बड़ा दुर्भाग्य गा। कइसे? आजकल के महंगाई के देखे ना, अब 4 लाख करीब हो गे दाऊ जी, मगर वो भागवत वाला कर गेन ना तो सब खर्चा 6 लाख आवत गा। वो नहीं हो सकिस तइसे लागथे गा, वो अब्बड़ ढिंढोरा पीट डरेन भाई, गांव के बेइज्जती हो जाही तइसे लागथे गा। नहीं होय भाई बेइज्जती, मत सोचते वइसन। सियान मन डराओ मत, मत डराओ। त कइसे करबो दाऊ जी? मैं बतात हों ना, चाय ल त पहिली पियो। चाय पिया दिस। चाय पिया के बाद कथे दाऊ जी, अब देखो जी, अरे इहाँ ले मर के जाबे त काला लेके जाबे यार? भगवान के दे तुम्हर आशीर्वाद से बहुत कुछ हे, काम करो। कइसे? ये 4 लाख हे ना, हाँ, तुम्हर गांव समाज में जमा कर दे जमा। अकेला खर्चा, चाहे मैं दूं, हैं? अकेला, हाँ, अकेला दूं ना। 6 लाख अकेला दूं, चिंता मत करो, पर एक शर्त हे, का जी, जे जगह भागवत होही ना, हाँ, अइसे एकर ना बैनर टंगाना चाहिए, बैनर, मोर फोटो, ठीक हे? वाह, बिल्कुल, काबर नहीं दाऊ जी? अउ वो भंडारा, वहां भी मोर बैनर टंगाना चाहिए अउ मोर नाम, अउ पूरा खर्चा मोर। दाऊ जी बड़ा अच्छा काम करे वा। गांव वाला कथे, एमे का दिक्कत हे भाई? बड़े जान बैनर बनवाइन गा, अउ दाऊ जी के फोटो। ये करे होवत हे भागवत टंगवाइस हे। 9 दिवसीय भागवत कथा, जिसका माइक एवं टेंट, मेट, ये सब का लगभग खर्चा 2.5 लाख, फलाना दाऊ जी के द्वारा, ऐसे लिखा है, ओकर फोटो घलो हे जी, टांग देने का। वइसने बड़े जान बैनर, 9 दिन का भोजन भंडारा खर्चा लगभग 3.5-4 लाख, फलाना दाऊ जी के द्वारा, उन्होंने टांग दी। कथा चला, चालू हुई कथा। अब कथा कहने वाला महाराज ह दाई हो, एकर कथा करे बर आइस, देखिस, अरे वाह, अइसनो दानदाता हे। अब कथा कहत हे, लेकिन ओकर नजर ह वो फोटो ल देख के मिलावत हे, इतना बड़े खर्चा करने वाला कोन हे भाई? मगर नहीं दिखे वो आदमी जी, वो आबे नहीं करे, कथा सुने ला आबे नहीं करे भाई, मतलब सत्संग में नहीं आय, सोच लो। ओकर बाई आय, ओकर बेटा, बहू, नाती सब आय, मगर वो दाऊ ह कथा सुने बर नहीं आय। 3 दिन तक महाराज अब मने मन खोज रहिस, नी मिलिस ना, त एक दिन सियान मन ला कथे, "हगऊ, कइसे? ये दाऊ जी, ये आथे त नहीं आय भाई, वो मर जा रहितिस त स्वर्गीय लिखातिस, स्वर्गीय फलाना राम नहीं लिखातिस गा, त नाम भर लिखाय में नहीं जियत हो।" त महाराज सोचिस, ये जो दान देने वाला दाऊ जी हे, वो कइसे, कते कर बइठथे जी, मोला नहीं दिखे। बोलथे, "नहीं महाराज, काला गोठियाबे, कइसे? त दान ही करे?" "हाँ, पूरा दान ही देगा।" "त कथा सुने नहीं?" "नहीं यार भाई।" ओकर पूरा परिवार आथे, आगू में सियान बइठे रहिथे, ते ओकर इहाँ गौंटनिन हरे, अउ बहू आथे, बेटा आथे, नाती आथे, सब सेवा जतन में लगे रहिथे। त काबर नहीं आय? का जानबो महाराज, समझ में नहीं आय। त चौथइया दिन ना वो कते गौंटनिन हरे, मोला बताबे जी, पूछिस हो। त वो गौंटनिन ले बताइस, "वो दे हरे, वही दे बइठे थे ऐसी।" त वो आते साठ ना, ये मंच में बइठिस, बइठते साठ बोलिस, "अबो दाई आथे कने सी," बोलिस ओला। "काय महाराज, एक ठन बात पूछंव दाई?" "पूछ न महाराज।" "गलत तो नहीं मानबे ना?" "हाँ, नहीं मानों।" "अच्छा, ये बता महतारी, ये जो दाऊ जी हे, ये सबो खर्चा ल दे हे, नहीं? अउ आप मन आथे कथे, अउ तोर बेटा बहू नाती कते मन हरे?" "वो दे कर बहू बइठे, वो दे मोर बेटा बइठे, नाती बइठे।" "अच्छा ठीक, त आय काबर नहीं?" "अब काला गोठियाबो महाराज, अब लइका जाति होतिस त मैं पा के लानतेंव ओला, हैं? वो चल कथन फेर आबे नहीं करे, ओला कइसे कटरन भैया?" "अइसे?" "हाँ।" महाराज कथे, "नहीं, अइसन में नहीं बने।" काबर? संत के काम हे, सतगुरु के काम हे जीव ला सत्संग में लाना अउ ओकर कल्याण के मार्ग बताना। महाराज कथे, "चल जाओ, मैं दाई, मैं काली आहूं आपके घर में।" बोले, "आओ महाराज, जरूर आओ।" फेर चौथा दिन के कथा किहिस, अब पांचवा दिन सबेरे बस स्नान ध्यान करिस अउ पहुंचिस। "कहाँ गा दाऊ जी? आओ, आओ, आओ। वो गौंटनिन कोन आथे? देख, वो महाराज, अरे आओ, अरे आओ, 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 महाराज, आओ, आओ, आओ। आ दादा, आपके चरण के धूल मोर कुटिया में। जय हो, जय हो आपके।" मस्त बइठारिस, चाय पानी जो भी करना रिहिस करिस। "आओ महाराज, बड़ा कृपा आपके। त मैं एक ठन बात लेके आंव दाऊ जी।" "का बात हे?" "बात एक ठन हे दाऊ जी, मैं बइठे हों ते दिन से देखत हों, बैनर टंगे आपके हरे, भंडारा में भी टंगे हे वो आपके हरे।" "हाँ हरे।" "पूरा खर्चा आप मन देवत हो?" "हाँ देवत हों।" "पर ये बता, आप उहाँ कथा सुने ल काबर नहीं आव?" तो कथे, "गौंटनिन जाथे, बेटा बहू नाती मन जाथे महाराज, मैं ये बइठे बइठे अपन एदे माइक लगे हे, इहिंचे सुन लेथों।" "अरे नहीं भाई, आँखी अउ कान में 4 अंगुर के अंतर हे, एकर सुनना और बात होथे, ओकर जाना और बात होथे। अरे आ जाते मोरो मन मार देतिस।" "अच्छा, ले ठीक हे बाबा, आपके विचार हे, कहत हो ना, तो ठीक हे, मैं आत हों काली।" "हाँ ठीक, बस एकरे बर आ रहे हों दाऊ जी," कथे। "बढ़िया महाराज।" अच्छा, अब पांचवा दिन के कथा में मस्त कृष्ण सुदामा के कथा चलत रहे भैया हो। ओ कटाकट भीड़ गा, जबरदस्त चलत रहे कथा। कथा मस्त चालू होइस, ए तरफ गाना वाना भी चालू होगे, बढ़िया चलत रहे उसमें। अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा। गरीबा चलत गाना। ओ धकचिक धकचिक गाना चलत हे, ओ चमाचम पब्लिक ध्यान से सब सुनत हे गा। ओती ले दाऊ जी आइस। सबके ध्यान कतका डार रहिस गा। अरे द्वारपाल ओ कन्हैया, मत बजा भैया, मत बजा। वइसना मत कर। चलत रहा। अब दाऊ जी आइस, सबके ध्यान ए डार रहिस दाई हो। कोई दाऊ जी डार ध्यान नइ दिन। उनकर कुर्सी रहिस। अउ दाऊ मस्त अइसे आवत रेंगत। ये कथा चलत। गायक मन गात रहिस। अब वो दाऊ उही कर खड़े रहिस। महाराज कथे, बड़ा गड़बड़ हो गे, सब इही डार भिड़े हे। आव दे, आओ, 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 अइसे किहिस जी। फिर भी कोनो नइ ध्यान दिन गा दाऊ जी डार। त वो थोड़ा लहुटे असन करे ल धरत रहिस, तब उही कर कुर्सी ल देख, बइठो, बइठो, बइठो। महाराज, अरे चलते जी। अरे द्वारपाल ओ कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीबा गया। चलत हे गाना। अब दाऊ जी दिमाग खराब। कितना नमक हराम बस्ती। 6-6 लाख रुपया देंव, एक झन मोर टीका लगइया नहीं, मोर बइठ के ही नहीं हे। वो तिलमिला गे दाऊ हो गा। अब उठ के रेंगे ल धरिस जी, त महाराज अब सोच में पर गे, मिही गे रहेंव बलाय बर, अति गीत चलत हे, मैं कइसे कहाँ जांव कहिके। उठ के रेंग दिस गा दाऊ। अब का करे बिचारा महाराज, शुरू में आओ, आओ, आओ कहे रहिसे, अब बइठे ल धरिस, तब बइठो, बइठो कहे रहिसे, अब जाय ल धरिस, तभो अब महाराज कुछु नइ किहिस, तभो नइ, त ले जाओ, जाओ, जाओ जी किहिस जी। वो तिलमिला गे, निकरी तरवा वो गौंटिया के, वो उही कर रट रहिस एकदम। 6 लाख देंव, इन नमक हरामों को क्या मिला मेरे को? आओ, आओ, आओ। बैठो, बैठो, बैठो। जाओ, जाओ, जाओ। एकर सिवाय कुछ मिलिस? कुछ? कुछ? आज की जमाना इतना नमक हरामों का है, इतना रुपया मैं दिया, कोई मतलब नहीं। आओ, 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 बैठो, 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 जाओ, जाओ, जाओ। एकरे सेती गौंटनी लगे, मैं नहीं जाऊं कहिके। महाराज घलो आगे, अरे द्वार, या, गाओ तो बजाओ, मोर कोई कीमत नहीं। ओ भड़क जी एकदम मने मन भाई, कोई कुछ बोलत नहीं हो। अब ओतका बेर ले ना गा, बस गा। सुतत उठत बइठत, आओ, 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 बइठो, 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 जाओ, जाओ, जाओ। अब कथा सुन के गौंटनीन गिस, त वो कुर्सी में बइठे बइठे, आओ, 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 जाओ, बइठो, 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 जाओ, जाओ, जाओ। गिस गौंटनीन, ते कइसे करथस? चुप! फालतू बात कर सकते? ये का, आओ, आओ, आओ। 6 लाख देंव, का मिलिस मोला? कुछ मिलिस? हैं? ये नमक हराम बस्ती में कुछ मिलिस? कुछ नहीं मिलिस। आओ, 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 बैठो, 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 जाओ, जाओ, जाओ। गौंटनीन कथे, "नहीं बोलन दादा।" ये भड़क गे, एकदम भड़क गे भाई। बहू बेटा सब बर भड़ना गे जी वो। वो दिन ले बस ओकर बस गा, सुते रहय तभो, नहात रहय तभो, खाय कर तभो, ओजरे बोले गा। अब एक दिन के बाद भागवत चलत ही तगड़ा, चार पट्ठा जवान आइन कथा सुने बर। अउ कथा सुने बर बइठिन आके, चलत रहय जबरदस्त कथा। ओकर नजर पर गे एक, वो चारों नौजवान के। नौ दिवसीय भागवत कथा, टेंट, माइक, मेट खर्चा लगभग 2.5 लाख फलाना दाऊ जी द्वारा। त माइक लगे, टेंट लगे, मेट लगे, पइसा त नइ दे हे। मने 2.5 लाख रुपया दाऊ जी कर हे। ये चारों गणित लगे हे। अब उंकर कथा मथा से कोई लेन देन नइ हे ना। अब भोजन के बेर होथे, भंडारा गिन जी। भंडारा में फेर देखिस, पढ़िस, या। इहाँ एकर के फोटो, ओकर के फोटो मिलान करिन ओमन। अउ नाम ल देखिन, नौ दिवसीय भागवत कथा और इनकी खर्चा लगभग 4.5 लाख। फलाना दाऊ जी के द्वारा, ओकरे नाम का। अरे, मतलब, 6 लाख रुपया होथे अउ 6 लाख रुपया अभी दाऊ जी कर हे। वो कथा मथा गए, ओमन रात के इनकी एस्टिमेट बना रहे। धरिन 9 इंची अउ कहीं कुछू, अउ पहुंचिन राख के। अब कूलर पंखा के जमाना दाई, कहाँ सुनाथे, हैं? कतको हाँक पारबे नी सुनाय, भीतरी में सुते रथे ते आदमी कहाँ सुनाथे? नी सुनाय। घुआं ल टड़ेरिन अउ टड़ेर के चारों के चारों भीतरी में खुसरिन। सोच के गे रिहिस, आज 6 लाख रुपए उस दाऊ जी से लेना है अउ नाटक किया तो भोंग घलो देबे, सोच के गे रिहिन ओमन। घुआं ल टड़ेर डरिन गा, अउ बस भीतरी में खुसरिस, अउ खुसरते साठ ओमन सुनिस जी, "आओ, आओ, आओ।" ये मन कथे, "ददा, ये दाऊ जागत रे।" तुलसी चौरा कर बइठे ल धरिन, त ओकर तो मुंह निकल गे, "बइठो, बइठो, बइठो।" अरे बाप रे, मतलब दाऊ जी हमला देखतेच हे। कथे, "चल रे बइहा, नी बने अब की।" निकलिन उहाँ ले, त निकलिस तब, "जाओ, जाओ, जाओ।" निकल गे। ये मन निकलिन त कथे, "अब नी बांचन यार।" काबर दाऊ जी हमला आवत देखिस, बइठत रहेन तेला देखिस, ओकर बाद हम निकलेन तब वो प्रेम से बेचारा जाओ, जाओ किहिस भई। मगर ये रिपोर्ट करे बर नी छोड़े। अउ रिपोर्ट करही मने गोहगोल मार खाबो अउ जेल में सरबो। ये चारों सोच रहे, कथे एक काम करे यार, का पाँव के गिरत ला लात नी मारे, चल चली जाबो, अब जो भी होही, होही देखे जाही। अरे ओकर पाँव गिरबो त थोरे कट रही जी। चारों झन लाजे काने गिन। गिस तब, "आओ, आओ, आओ," फिर चलिस ओकर। अभी भी उहीच बात हे रे भइया, चिन्ह डरे हमन ला। गिन अउ जाके चरण में गिर गे सीधा। "दाऊ जी, हमला क्षमा कर दे।" का बात हे कथे, अब सब जानत हस ते। रात के घुआं हमन टरकाए रहेन। अउ 6 लाख रुपया तोर कले लेगे घलो रतेन। अउ ते नहीं, नहीं कथे, नहीं त हम झूठ नहीं बोलन। ये देख ले 9 इंची, हमन तोर भोंग घलो दे रतेन। बता दिस का। दाऊ जी कथे, "अउ तोर सही दयालु हम आज तक नहीं देखेन भई। नहीं दूसरा होतिस चिल्लातिस तो पूरा तोर नौकर चाकर आतिस, ओतकी बेर धरा जतेन हमन। लेकिन हमन ल ते देखेस भई, देखे तभे आओ आओ केहे हस। हमन वो ये कर बइठत रहेन तुलसी चौरा कर, तहू ल ते देखे हस, तभे बइठो बइठो कहे हस। अब हमन निकले ल भी डरेन तो भी प्रेम से जाओ जाओ कहि देत हस। तोर से दयालु अभी तक नहीं देखेन गौंटिया।" आज ओकर चरण में गिर गे गा। गौंटिया कथे, "ले ठीक हे, अब जाओ।" लेकिन गौंटिया खुल गे दिमाग, हे भगवान, अगर मैं सही में नी जातेंव सत्संग में ओकरा, है ना, नी जातेंव, अउ वो महाराज मोला आओ, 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 मेरे गुस्सा करत हो, बइठो, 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 वो नी कतिस त शायद मैं बोलतेंव नहीं, अउ जाओ, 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 मैं आल धरे तक किस महाराज हे, हैं? अगर एला मैं गुस्सा करके आँखी ल मूंद के बोलत हों, आओ, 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 बइठो, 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 अउ जाओ, जाओ, जाओ। आँखी मुंदा हे, मैं जानत घलो नहीं हों। सही बात हे, रात के चारों जवान आय रहिन पट्ठा हे, रुपया पइसा त लेगबे करतिस, ऊपर मोला भोंग घलो देतिस, मोर जिये छूट जतिस भगवान। त ये कुछ समय के लिए मैं गेंव, तेमे मोर जीवन बच गे, मोर धन बच गे। अउ पता नहीं महाराज का का बोलत होही। फिर गिस छठवां दिन जाके महाराज के चरण में पड़िस, बोले, "क्षमा करबे महाराज।" महाराज कथे, "देख दाऊ जी, आप वो दिन नाराज में रह गेव, एकर मस्त संगीत चलत रहिस, मैं कुछ नहीं बोल सकेंव।" दाऊ जी कथे, "बाद में बताहूं महाराज रहस्य ला, लेकिन जान डरेंव तोर सत्संग का होथे तेला। अब समझ में आइस, ये कुछ क्षण के सत्संग आज वो दाऊ जी के प्राण बचा दिस सज्जनों।" तात स्वर्ग अपवर्ग सुख धरेंव तुला एक अंग। महाराज क्या बात बोलथे राक्षसी, एक क्षण के सत्संग का तात स्वर्ग अप, अप मने एक कथे अप, ओकर बाद डाउन। अउ अप मतलब अवर्ग अउ पवर्ग, अवर्ग अउ पवर्ग। पवित्र अ लगा दे, अपवित्र हो जाही। तन प लगा दे, पतन हो जाही। अपवर्ग, अपवर्ग मतलब एक और अर्थ बताई सज्जनों, जेमे आत्म कल्याण सीधा मुक्ति। त तात स्वर्ग अपवर्ग सुख धरेंव तुला एक अंग। अतुल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। क्षण भर के सत्संग, क्षण भर के सत्संग में भी वो ताकत हे सज्जनों कि वो सुख के सामने स्वर्ग और अपवर्ग, स्वर्ग जहां सब सुख हे और अपवर्ग मतलब सीधा मुक्ति, साकेत, सीधा जीव और ईश्वर के मिलन, आत्मा और परमात्मा के मिलन, वो सुख से भी सुख ये सत्संग में। एक कथा आप मन अच्छी तरह जानत हो। जब भगवान राम इहां 11,000 वर्ष पूरा अपन लीला खतम कर दिस, ओकर बाद जब साकेत जाना रहिस ना, तो हनुमंत लाल कथे, "चलो हनुमान जी, अब चले साकेत।" हनुमान जी कथे, "कहां?" बोले, "साकेत, जहां मैं रथों।" हनुमान जी कथे, "आप जाओ, मैं नहीं आंव।" काबर? पहली बार भगवान के आज्ञा का अवहेलना करिस हनुमान जी। कइसे? कहे, "एक बात बताओ प्रभु।" बोले, "कइसे?" "वहां साकेत में का होथे?" "कुछु नहीं, उहां मैं रथों।" "अच्छा ये बता, उहां कथा होथे त नहीं होय?" "उहां नहीं होय।" "उहां मैं रथों, उहां कथा नहीं होय।" "अच्छा, अच्छा।" हनुमान जी कथे, "त ले ठीक हे, आप चलो, मैं बाद में आहूं।" "कइसे तें?" बोले, "इहिंचे रहूं मैं।" "काबर?" "इहां कथा होथे।" "अच्छा, त कब तक?" "जब तक होही प्रभु।" हनुमान जी कथे, "राम, जहां आप हो, वहां कथा नहीं होय, ये तो आप बतात हो, लेकिन एक बात जरूर जानत हों, जिहां आपके कथा होथे, वहां आप पक्का होत हो।" तो कहे, "महाराज, ये धरती में जब तक कथा होत रही ना, ये धरती छोड़ के नहीं जाऊं।" चारों युग परताप तुम्हारा, अउ है प्रसिद्ध जगत उजियारा। लंकिनी कथे, सुन, ये स्वर्ग अपवर्ग, ये दोनों के भी सुख, वो भी कतका क्षण भर के लिए जो सुख हे, वो सुख आपके स्वर्ग और अपवर्ग में नहीं। ये चीज ला यहां दोनों के बीच में खुलासा हे। अरे सत्संग सज्जनों, मार खाए के बाद भी कतेक बड़े रहस्य के बात खोलत हे, तेला देख लो। और चलो एक भजन फिर देखथन फिर। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। ए तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। ए तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर, देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए बर। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर, देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए बर। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर, देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए बर। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर। देवता मन घलो चरण में दर्शन ला पाए। घेरी बेरी पैया लागों ये तन के देवैया ला, भवसागर पार करैया राम में रमैया ला। घेरी बेरी पैया लागों ये तन के देवैया ला, भवसागर पार करैया राम में रमैया ला। घेरी बेरी पैया लागों ये तन के देवैया ला, भवसागर पार करैया राम में रमैया ला। घेरी बेरी पैया लागों ये तन के देवैया ला, भवसागर पार करैया राम में रमैया ला। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। बोलिए भक्तवत्सल भगवान की। देखो सज्जनों, हनुमान जी एक संत, एक सदगुरु। अउ सदगुरु जो संत होथे ना, वो भगवान से बड़े होथे। भगवान राम नवधा भक्ति में बोले, मो ते अधिक संत कर लेखा। मोर ले बड़े ते संत ल मान, काबर संत के पीछे भगवंत हे। तो ये जीवन में सज्जनों, अर्थात ये प्रवृत्ति के नगरी में संत या सदगुरु जब भी आथे ना, तो हमर भीतर के जब दुर्गुण देखथे, तो सत्संग के तरफ ढकेलथे। चल बेटा, वहां साफ होही। आज हनुमंत लला भीतर प्रवेश करथे, पूरा सब जगह ढूंढ लिस, नहीं मिलिस। रावण के भी महल में गे सज्जनों, ओकरो महल मूल मंदिर के। एक हमर गुरुजी बोले, वो लंका नगरी में कहाँ के मंदिर? हमर गुरुजी कहे, देख, नानकिन फूला म घलो कोनो ना हनुमान जी के मूर्ति रख देवे, ओला मंदिर मान के पूजा करथे। का जी तेला? हनुमान जी के मूर्ति ला। जब वो सौंहत हनुमान जी के हे, तो वो मंदिर नहीं रही तो का रही? तुलसीदास जी ओकरे सेती मंदिर लिखिस। नहीं तो लंका के नगरी, कहाँ वो मंदिर बनही? लेकिन नहीं, काबर विभीषण महाराज कर जब पहुंचिस ना, तब देखिस पहट के बेरा हो गे, बिल्कुल ब्रह्म मुहूर्त। ओतकी बेर गिस, साधु के रूप बना के गिस। देखिस, का लिखिस सज्जनों वहां? रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय, अउ नव तुलसिका वृंद तहँ देखि हरष कपिराय। रामायुध, भगवान राम के आयुध, धनुष बाण सब छपे हुए हैं। मुख्य बोर्ड, माने बड़े जान जो गेट लगे हे, ओमे एक डहर रा, एक डहर मा लिखाय हे। हनुमान जी सब ल देखिस, एकर रा, एकर मा। कोनो कोनो अलकरहा शिकायत करे रहिस। रावण कर जाके कथे, महाराज, ओए, तोरे छोटे भाई ह, तोरे दुश्मन के नाम ला अपन मेन गेट में लिखे हे। जइसे आजकल, पहिली तो शुभ अउ लाभ लिखाय का गा, सुस्वागतम लिखाय, अब तो अलकरहा लिखाय। हैं? का पीला कार्ड, लाल कार्ड, ये वो, हैं? केसरिया कार्ड, ये सब लिखाय। अउ कई ठन बड़े घर में तो उटपुटांग लिखे रहिथे। हैं? यहाँ कुत्ते रहते हैं, सावधान, मतलब मनखे नहीं रहे वहां। बड़ा विचित्र होथे। हाँ, गाय घुमाए बर नहीं टाइम ओकर करा, लेकिन कुकुर घुमाए बर बिल्कुल 5 बजे नींद उठ जाथे। देख रे भैया, का जन कुकुर वाला हो, फेर नाराज मत हो मोर बर। अउ होई जहू त मैं का कर डरहूं। मैं तो लिखे छोर भाई, मानस के माध्यम से वर्तमान परिस्थिति की है। तुलसी के पौधा तो लगाना च नहीं, कथे दाई, मनी प्लांट लगा। ओमे 10-10, 20-20 या 100 के नोट छपत होही ना, मनी प्लांट में। हैं? गए, बड़ा विचित्र है। रामायुध अंकित गृह शोभा बरनि न जाय, अउ नव तुलसिका वृंद ताम, देखि हरष कपिराय। हनुमान जी देखिस, अरे हाँ। तब कोनो कोनो शिकायत करिस, तोरे भाई हे देख दुश्मन के नाम, अइसे? हाँ। रावण कथे, रा तो जरा देखे जाए। जिही पतरी म खाथे, उही म छेद करथे, का ये टूरा हरे? अब सही म गिस त देखिस गा। बड़े बड़े गेट, एक ठन में रा, एक ठन में मा, भन्ना गे रावण। विभीषण, दिखाओ, हाँ भैया, इधर आओ। ये का हे? आप बताओ न भैया, का हे? ये का लिखे हे करा? आप ही पढ़ के बताओ न भैया। आप तो विद्वान हो, बताओ। रा, हाँ, हाँ, रा, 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 रा लिखे न भैया, रा। ये डहर, ये डहर का लिखे हे? आप ही पढ़ के बताओ न भैया। ते ये म नइ लिखेस रे? हाँ, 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 लिखे हों ना भैया, म लिखे हों ना। त एकर मतलब का होइस? एकर का मतलब होइस? तो ले ना, आपे बता दो भैया। अरे, नहीं समझ में आ? रा, हाँ, रा। इधर मा, हाँ, मा। दोनों मिला के रा, हाँ, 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 ना, नहीं, नहीं। देख, लड़बीड़ लड़बीड़ करत। ए तरफ का लिखा है? रा, हाँ, रा। ए तरफ का लिखा है? मा, हाँ, मा। ए तरफ रा, ए तरफ मा, रा, मा, रा, मा। तीन चार घांव रावण ला रा अउ मा कहवा दिस। कोनो विभीषण। ए डहर का लिखा है भैया? रा। ए डहर का लिखा है? मा। ए, रा, हाँ, ए, मा, रा, मा, हाँ, रा, मा। तीन घांव राम कहवा दिस। तो का लिखेस रे? नहीं, नहीं, कुछू नहीं लिखे हों। विभीषण कथे, तीन घांव राम बोल रहे, सब तो रात में कल्याण होने कोई टाइम नहीं। मगर अब रावण से बचना है। बोले, क्या लिखे हो? बोले, कुछ नहीं लिखे हों भैया। रा, रावण। बड़े भैया प्रणाम करिस। हाँ, ठीक लिखे। मा, का लिखे हो भैया? मा, मा माने भौजी मंदोदरी। रा अउ मा गलत थोड़े लिखे भैया। हाँ, हाँ, का बोलेस रे? रा अउ मा। ले, बोल ना भैया, बोल, का लिखे हो? रा, का लिखे हो? मा, रा, रावण, मा, मंदोदरी, मगर अउ, बोल, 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 का लिखे हो? रा, मा, रा, मा, तीन चार घांव रा अउ मा। रावण के मुंह घलो राम निकलवा दिस। मगर वो भन्नाय मत कि ना, रा मने रावण, आप मोर बड़े भैया हो, अउ मा मने मंदोदरी, वो मोर बड़े भौजी। कितना चालाक रहिस विभीषण, बड़ा चालाक। एकरे भवन में पहुंचिस कोन? हनुमान जी। रामायुध अंकित गृह शोभा बरनी न जाय, अउ नव तुलसिका वृंद ताम। नव तुलसिका। वइसे तुलसी नौ प्रकार के होथे, लेकिन नव तुलसी। देखो मोर दाई हो, जे घर के अंगना में कोनो तुलसी के बिरवा नहीं है, समझ लो वो हमर हिंदू धर्म के सही प्रतीक नो हे। चाहे तोर घर में कुछ रहे ना रहे, लेकिन तुलसी के बिरवा जरूर होना चाहिए। वो सुहागन स्त्री के बहुत बड़े प्रमाण है। एक बात आप मन ल ख्याल होही मोर दाई हो, सब कथा सुने। राम जब बनवास गिस ना, पाछू पड़ गे माँ जानकी। जीव बिन देह, नदी बिन बारी, अउ अइसे ही नाथ पुरुष बिन नारी। ये स्वामी, ये शरीर चाहे कतको सुंदर हो, लेकिन ये शरीर में कोनो प्राण नहीं है ना दाई, कोनो नहीं भाय, कोई नहीं भाय। इही शरीर से अतका प्रेम करने वाली अर्धांगिनी जब मर जाबे ना, तो तीर में नहीं होत। डरही हो। जीव बिन देह, नदी बिन बारी। अब तो गए सब, बटन चपक, टुल्लू में पानी। जे कुआं में पानी रहे, उहाँ कोनो जाय दाई? नहीं जाय, कोई नहीं जाय। अउ अइसे ही नाथ पुरुष बिन नारी। स्वामी, आप नहीं, ये अयोध्या का काम के मोर बर? मैं नहीं रहूं। चल दिस। पता चल गे भैया लक्ष्मण वो पहुंच गे। भैया, भैया, मैं कुछ नहीं जानों, ना मैं गुरु जानों, ना माता जानों, ना पिता जानों, कुछ नहीं जानों मैं। सिर्फ जानथों, आप ला जानथों। भगवान राम कथे, बड़ा विचित्र अस। अरे बनवास मोला होय, अभी नवा नवा शादी होय हमर मन के, ये जाथे मगर ते कार पीछे परेस भाई? नहीं, मैं कुछ नहीं जानंव। जा माँ से बिदा मांग के आ। लक्ष्मण चल दिस। माँ जानकी कथे, कइसे? अभी तो कहत रहिस लक्ष्मण ह, ना माता नी जानो, न पिता नी जानो, न गुरु नी जानो। अउ जा माँ से बिदा मांग के केहे तहन चल दिस ओ। भगवान राम कथे, उही आही तब पूछबे ते, मोला मत पूछ। ओकर गिस माँ सुमित्रा ल कथे, माँ, मैं भैया के साथ जात हूँ। कइसे? ते काबर आ? बस तोर से बिदा मांगे ल आंव। का बिदा? का समझ के आय ते? हैं? अरे पगला, मैं तोर माँ नो हंव असली, ते मत सोच वइसना। पिता राम मातु वैदेही, वो तोर बेटा, वही तोर माँ हे। त आखिर मैं कोन हंव? मैं समझ नहीं पात हंव माँ। बोले, बात वइसना नहीं बेटा, तुम्हरे भाग राम बन जाही। ये राम ला बनवास वनवास कहीं नहीं बेटा, वो सब के तोरे सेती जात। ते कोन हस? ते शेष हस। तोर सिर में धरती के भार हे बेटा, ये धरती के भार ला हल्का करे बर राम तोरे सेती जात हे, वो अपन सेती नहीं जात हे। लक्ष्मण कथे, बड़ा विचित्र हे। त मोर माँ वो हरे? हाँ। त कइसे वो हरे? देख बेटा, एक ठन बड़ा सुंदर उदाहरण देथे राजेश्वरानंद सरस्वती जी, हाँ, साकेत धाम वासी। एक झन रउत मन दूध बेचे दाई हो, दूध जात हो, असकट लागत हे, जल्दी जाओ ना, जल्दी जल्दी जाओ, मैं कथों मोरो टाइम होती आगे, जाओ। नी उघासी लागत हे, लागत ना, मोला मालूम उघासी। कोनो काहे मत कि मजबूरी में बइठे बिचारे मन, कई झन। न वो, भुसड़ी चाबत का वो? हैं? एक एक बूंद खून अमोल हे। तब वो यादव जेकर घर दूध ले बर एक झन गिस ना, त वो हा भीतरी डहर, कोठा डहर, त दूध दे गो 10 रुपया के। त ओकर लइका चिल्लाइस अपन ददा ला, "ए ददा, काय रे? ये दूध मांगे ला आय, कते में के, कते दूध लो, काकर दूध ला दों, कते में के दूध ला दों, बाल्टी के ला दों, ते हंगला के ला दों?" त वो रउत कथे, "बेटा, बाल्टी के दूध ला दे दे, पर सही बता, वो बाल्टी के दूध हे?" बाल्टी दुहाथे का दाई? बाल्टी दुहाथे का कथे? नी दुहाय, दुहाथे कोन ह? गाय ह। हैं? त बाल्टी के दूध हे धुन गाय के दूध हे? पर रउत का कहाथे, बाल्टी के दूध ला दे दे। दूध तो गाय के। ओला बाल्टी में रख देते, तेकर सेती बाल्टी के कहावत हे। हैं? बांगा में रख देती त बांगा के कहाथे। माँ सुमित्रा कथे, बेटा, ए लक्ष्मण, पिता राम मातु वैदेही, तोर असली माँ सीता हरे बेटा, मैं तो सिर्फ तोर अइसने कहनाने वाली हूँ। पर माँ से बिदा मांग के लक्ष्मण तो निकल गे, लेकिन लक्ष्मण के ओकर अर्धांगिनी का नाम रहिस दीदी हो? उर्मिला। वो जानत रहिस, राम के संग में सीता जात हे, मगर मोर पति मोला लेगने वाला नहीं हे। पर खुश रहिस वो, खुश रहिस हे, चलो कोई बात नहीं, मैं जाऊं चाहे मत जाऊं, कम से कम मोर पति हा परमात्मा के सेवा में रही। त मोर पति के 14 बरस के लिए जात हे, बढ़िया आरती उतार के, टीका लगा के, सुंदर ओकर स्वागत करके भेजहूं, ए सोच के दिया थारी में जला कर करिस, कोनो उर्मिला। लेकिन लक्ष्मण जी जान रहिस, अगर मैं उर्मिला कर जाहूं, तो अभी अभी शादी होहे, उर्मिला मोला छुट्टी नहीं दे। एकर सेती सीधा रे उर्मिला कथे, कोई बात नहीं, आप जाओ। पर वो गवाही धर के रख रहिस, कोन ला? दीपक ला। अरे दिया, याद रखबे, 14 बरस तक ना ते मोला धोखा मत देबे। अउ ये दिया ल धरे दे रे, कहाँ गिस? तुलसी के चौरा म। तुलसी के चौरा म रखिस अउ तुलसी के बिरवा ल गवाही दे रहिस, कोन? उर्मिला। उर्मिला, देख माँ वृंदा, ते तुलसी के बिरवा बन के हस, मोला धोखा मत देबे ते। 14 बरस तक ये दिया जलत रहना चाहिए, अउ 14 बरस तक ते हरा भरा रबे माँ, इही मोर सौगंध हे तोर से, मोर पति ल कुछ नहीं होना चाहिए। ये तुलसी के बिरवा जीता जागता। जब लक्ष्मण जी ला बाण लगिस ना, शक्ति बाण, अउ हनुमान जी जब ओती द्रोणागिरी पर्वत ले आत रिहिस, भरत जी मार दिस बाण, नीचे गिरिस, वो नीचे गिरिस त हनुमान जी ल पूछे गिस, कइसे, का हाल चाल? कहे, लक्ष्मण भैया मूर्छित हे, ओकरे बर संजीवनी लेके आत हों। माँ कौशल्या, सुमित्रा, कैकेयी सब के सब आगे, भरत शत्रुघ्न आगे, उर्मिला श्रुतकीर्ति आगे, सब के सब आगे, रोए लग गे। माँ सुमित्रा स्पष्ट बोल दिस, अगर लक्ष्मण कोनो मूर्छा हे ना हनुमान जी, बोल देबे राम ला, इहां से मैं शत्रुघ्न ला भेजत हों। मोर एक बेटा अउ जाही, पर वो रावण से लड़े बर नहीं छोड़े। जाय ल धरिस, माँ कौशल्या कथे, रुक हनुमान जी रुक। उर्मिला त कहि दिस, सुमित्रा त कहि दिस ना, एक बेटा घायल, दूसरइया ल भेज दूं मैं, चिंता मत कर। मगर माँ कौशल्या खड़ा हो गे, हनुमान जी रुक रुक, मोर बात सुन ले। बोले का? राम अगर आही ना अयोध्या वापस, तो लक्ष्मण के बिना मत आही, अगर लक्ष्मण नहीं रही तो यहां अयोध्या आबे मत करी। ये कौशल्या का आदेश। पर उर्मिला का किहिस? उर्मिला का किहिस? हनुमान जी, सच सच बता, कहाँ हे मोर पति ह? बोले, राम के गोद में, बस, कोई चिंता नहीं। सुमित्रा कथे, कइसे बात बोलथस बेटी? मैं सही बात बोलत हों माँ, मैं सही बात बोलत हों। मोर पति कुछ नहीं होय हे। अतका दिन के बनवास काल में थक गे रिहिस ना, आराम करे बर परमात्मा राम अपन गोदी में सुला के रखे। पर राम तो रोवत हे, वो दुनिया दिखाए बर रोवत हे। जेकर गोदी में मोर पति हे ना, वो दुनिया के मालिक। एकर गवाही का हे? जीता जागता उदाहरण हे, देख माँ। ये तुलसी के बिरवा हरियर हे, अउ ये जोत जलत हे। जे दिन मोर पति राम के सेवा म गे हे, वो दिन से सौदा हे एकर हमर। देख तुलसी के बिरवा, मोला धोखा मत देबे, अउ देख रे दीपक, ते मोला धोखा मत देबे। ये सती के वादा हे, अउ धोखा देबे ते दिन सोच लेना। त मोर पति ला, लक्ष्मण जी ला कुछ नहीं होय हे, कुछ नहीं होय वाला, वो तो आराम करत हे। माँ कौशल्या रोत हे, सुमित्रा रोत हे सज्जनों, लेकिन उर्मिला मुस्कुराते हुए जवाब दिस, कुछ नहीं होय मोर पति ला, वो तो भगवान के गोद में आराम करत हे। निश्चिंत रह माँ, बिना आपके लक्ष्मण के बिना राम वापस नहीं आय, ओला संग में लेके आय। ये मोर तुलसी के बिरवा, ये सहयोग हे, ये मोर विश्वास दिलात हे, हरा हे। नव तुलसिका वृंद तहाँ देखि हरष कपिराई। नया नया पौधा, हनुमान जी खुश हो गए। और बढ़िया ब्राह्मण के भेष लगे सज्जनों, और ब्राह्मण के भेष बना के खड़ा हो गया। फिर ओतकी बेर राम राम तेहि सुमिरन कीन्हा। उही समय विभीषण, तेही समय विभीषण जाग। राम राम, बस फिर हनुमान जी समझ गए, गलत जगह नहीं, मैं बिल्कुल सही जगह। और फिर विभीषण और हनुमान जी दोनों के बीच बड़ा प्यारा चर्चा होथे सज्जनों। और ये चर्चा के बीच में फिर एक दूसरा के परिचय के बाद फिर दोनों में चर्चा हो के बाद बोलथे कि तहूँ अधूरा हस, महूँ अधूरा हों। बोले, लंका नगरी में माँ जानकी हे, जेला आप पा चुके हो। कोन कहाथे? हनुमान जी हा। और विभीषण कथे, भैया, यहाँ तो ठीक हे, माँ आ गे हे, लेकिन मैं पिता के बिना अधूरा हों। हनुमान जी कथे, मोला बाप मिल गे, मैं दाई बिना अधूरा हों, तोला दाई मिल गे हे, ते ददा बिना अधूरा हस। त दोनों झन अधूरा हन, दोनों मिल जान ना, त फिर दोनों पूरा हो जाबो। तो बोले, कइसे? बोले, मैं बतात हूँ उपाय, तोला जाना हे तो वहां पहुंचना हे तो कइसे पहुंचना हे। जहां माँ जानकी हे, वहां के रद्दा विभीषण बताथे सज्जनों, और राम कहां मिलही, ओकर रास्ता हनुमान जी बताथे। तो फिर राम बेटा कह चुके हनुमान जी ला, माँ जानकी बेटा किहिस, दाई अउ ददा ये पालिस, और माँ जानकी जानने वाला विभीषण महाराज हनुमान जी के कथन के मुताबिक समुद्र के ओ पार परमात्मा राम कर पहुंचथे, त ये विभीषण भी माँ जा पाने वाला पिताजी पाथे और दोनों भक्त एक दूसरा में बराबर होथे। बोल सियापति रामचंद्र की जय। और चलो फिर हमर विदाई के तैयारी भी करो भैया, अब रात्रि बहुत हो चुके हे और रोज तो जागरण होबे करथे। बोल सियापति रामचंद्र की। बोल सियापति रामचंद्र की जय। और खैर खैर, जे जात हे तेला जान दो, में कोई दिक्कत नहीं है। आज हमर जगह में संस्कार के बड़ा लफड़ा। हेलो, समस्त दर्शकों से निवेदन है, कृपया 5 मिनट और बैठिएगा। समस्त दर्शकों से निवेदन, 5 मिनट और बैठिएगा, तत्पश्चात विसर्जन होना है और उसके बाद प्रसाद वितरण। सिर्फ 5 मिनट बैठिएगा। बोल सियापति रामचंद्र की। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, पथरा के पूजा करे ल जाबे गा, पथरा के पूजा करे ल जाबे गा। के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला। पथरा के पूजा करे ल जाथे गा, पथरा के पूजा करे ल जाथे गा। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला। पथरा के पूजा करे ल जाथे गा, पथरा के पूजा करे ल जाथे गा। थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे जी। थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे गा। थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे जी। थारी में फूल अउ बाती धर के शिव मंदिर मा जाथे गा। भोले बाबा चुप बइठे, रो रो के विनती सुनाथे गा। भोले बाबा चुप बइठे, रो रो के विनती सुनाथे गा। भोले बाबा चुप बइठे, रो रो के विनती सुनाथे गा। भोले बाबा चुप बइठे, रो रो के विनती सुनाथे गा। घर के महतारी ला नइ पूछन कोनो भइया रे। आज जमाना बड़ा अलकरहा हे। हाँ, दाई अउ बाई जब झगरा होथे ना, त दाई ल चिल्लाथन, बाई ल नइ चिल्लान। घर के महतारी ला नइ पूछन कोनो भइया रे, परलगही तू बना ले, परलगही तू बना ले। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। आरती। हेलो, बोलिए सियावर रामचंद्र की जय। समिति के सदस्यों से निवेदन है, साथ ही साथ सभी दर्शकों से निवेदन है, खड़े हो जाइएगा। आरती होना है, विसर्जन आरती होना है। अगर किसी के पास कुछ ना हो तो हंसती है दुनिया, अगर किसी के पास कुछ ना हो तो हंसती है दुनिया, अगर किसी के पास सब कुछ हो तो जलती है दुनिया। आप और हम बड़े किस्मत वाले हैं, अभी अभी हमने उन्हें सुना है जिन्हें सुनने के लिए तरसती है दुनिया, जिन्हें सुनने के लिए तरसती है दुनिया। चलिए, विसर्जन आरती होना है। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, अउ जल गे फुलबाती। प्रभु सिया राम के उतारो सब मिल आरती। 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 ये थाली में जल गे दिया ना, थाली में जल गे दिया ना, जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, जल गे फुलबाती। थाली में जल गे दिया ना, जल गे फुलबाती। तुम तो सब विधि तुलसी की। आरती श्री रामायण की। प्रभु सिया राम के उतारो सब मिल आरती। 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 ए चाली जल दिया। थाली में जल के दिया ना, जल के फुलबाती। थाली में जल के दिया ना, जल के फुलबाती। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदय अरविंदे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव। बोलिए गोसाई तुलसीदास महाराज की, बोलिए हनुमंत लाला महाराज की, बोलिए गौरी शंकर भगवान की, बोलिए राधा कृष्ण भगवान की, बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की। ओम नमः पार्वती पते, हर हर।